क्या लड़की है यार। वाह, क्या आइटम है यार। सचमुच इतनी सुंदर लड़की तो आज तक मैं अपने कॉलेज में भी नहीं देखा था। त तोर भागे में होही तिही ल देखबे बठवा। अरे यार, बनाने वाला ने क्या बड़ी फुर्सत से बनाया होगा इसको। एला तो 2 साल के लॉकडाउन में बना हे बेटा। अरे यार, इस लड़की की खूबसूरती की क्या तारीफ करूं मैं? हैं? इसकी गुलाबी गुलाबी गाल। मोला चेपटी चेपटी दिखथे रे। और इसकी रेशम जैसी मुलायम बाल। एकदम परेतिन जुहर्री असन। अरे यार, और इसकी आंखों को देखकर ऐसा लगता है कि इसकी आंखों में खो ही जाऊं मैं। हैं? अरे यार, पता नहीं जब से इस लड़की को देखा है ना, मेरा दिल क्यों बार बार धड़के जा रहा है। ए मरिस, अब बठवा मरिस हार्ट अटैक में, देख। अरे यार, पता नहीं ये दिल क्यों मानता क्यों नहीं। जब से इस लड़की को देखा ना, मेरा दिल जोर जोर से धड़के जा रहा है। ओहो। किसे देख मेरा दिल धड़के, जान तड़पती है। जान तड़पती है। कोई मेरे कॉलेज की लड़की है। कोई जन्नत वो मेरे कॉलेज की लड़की है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत वो हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है। कोई जन्नत वो हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है, एक लड़की है, एक लड़की है। कोन रे का डोकरी देख जाए होय ते हरे। मैं कहे रहेंव नहीं, ए टूरा मन खतरा गाड़ी चलाथे, आघू ल ठोके नहीं सके, पाछू ल ठोक देथे, ले मरो, मरो। बाप रे, इतना बड़ चौड़ा सड़क दिखाई भी नहीं देथे यार। कोनो जाके मोला पीछे से टक्कर मार दिस, अगर एक बार मोर सामने में आ जाय ना, ओकर तो खैर नहीं। कोन हरे के मोला इतना दूर धक्का मारिस ते हा? लगही लड़का हरे तइसे लगथे, इतना दूर से धक्का मार के राम के सोच करो जाके खड़े बे, कुछ नहीं जानो करके रहा, तोर मजा ल बतान दे। अरे मिस्टर, अंधरा हस का, दिखाई नहीं देथे बे, आज सीधा टक्कर मार के चले जाथे बस ते आराम से। ओए हेलो, गलती तोरे, ग्लेशियर से तैं आवत हस और ना टक्कर तैं मोला मारेस, समझे? एकर सेती ना चुपचाप तैं सॉरी बोल और यहाँ से, ओए हेलो, निकलते बा। ए, मैं तो बड़ा समझाते बा, मगर तोर आँखी दिखाई नहीं देथे बे। आज सीधा टक्कर मार के चले जाथे बस। जाना से जाना से तुहर जैसे लड़का मन ला कोई भी एक लड़की देखना, लाइन मारना चालू तो लाइन मारो। You are right खेखड़ी, तुम ठीक बोल रही हो। ओ हेलो, अपन खूबसूरती में अतका घमंड मत कर, समझे? अरे तोर जैसे लड़की ना मोर कॉलेज में कतकोन आइस और कतकोन चले गे। वैसे तैं कौन सा खेत के मूली अस? ओए, चल जा जा, ओए, हवा आने दे। जा जा, तोर से लड़का ना मोर कॉलेज में कतको हे, मगर तोर जैसे नहीं खड़ूस जो मोर से बात करे बे। गलती तोर हरे, तोला सॉरी बोलना चाहिए, सॉरी बोल, बोल बे। एक झापड़ देना रे, कोसमबुड़ा घाट में फेंकही रे। साले मेरे आइटम को लाइन मारता, इतना गोंदाई गोंदूंगा बठवा। अरे यार, लगथे कोई अमीर बाप की बिगड़ी औलाद हे। अरे एकर जुबान ला तो देख, कैसे कैंची तरह चिक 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 चलाथे। मगर जैसा भी हो, है तो बहुत सुंदर यार। हाँ, तोरे बर बना हे, तोरे बर। अरे यार, गलती ओकर रहे, चाहे गलती मोर रहे, चल जाके मैं ही माफी मांग लेता हूँ। और वैसे माफी मांगे में जाथे का, और माफी मांग के ना ये लड़की साथ दोस्ती कर लेता हूँ। बने जानथस। ते दोस्ती करबे, दू चार दिन होही तहन प्यार करूंगा। तहन एक सहारा देव खड़े हे ते तोर चुम्मा लिही। इतना गोंदई गोंदहूं बठवा सुनन धर्राय। अरे यार, चल अब ये लड़की से ना बात करके देखता हूँ। ओए हेलो। हाँ, बोल ना। अजी सुनत हस? आज ना मोर कॉलेज के पहला दिन रिहिसे और मोला जाए म देरी हो गे रिहिस ना, एकर सेती जल्दी जल्दी म जावत रहेंव और तोला देख नहीं पाएंव रे, एकर सेती तोर से टक्कर हो गे। अच्छा एक काम करबे? का? अरे यार, मोला माफ कर दे, I am sorry. ओहो, लगथे लड़का बहुत अच्छा हरे। अरे यार, दूसरा लड़का होतिस ना, मोर से दोबारा झगड़ा करना बैठ जातिस। अउ ना, वाह, गलती तो मोर हरे, लेकिन ओ सॉरी बोलिस हे बे, कतना पन अच्छा लगिस हे बे। चल यार, गलती तो ओकरो हरे, मोरो हरे। अब वो सॉरी बोलिस तो मोर का देरी हे, मैं भी सॉरी बोल देथंव, नहीं तो महू ला गलत समझ लिही वो। वाह रे चुचुटिया मुंह के हे। सुन ना, काय कही? ओए, हेलो, सुन ना। हाँ, बोल ना। अरे, जल्दी जल्दी महूँ जात रहेंव ना, मोला ठीक से दिखाई नहीं देत रहिस हे, कोन जात हे, कोन आत हे करके। अच्छा। मोरो से गलती होगे, मोला माफ कर दे ना, सॉरी। It's ओके। अरे यार, अभी तो लड़की के जुबान एकदम कैंची तरह चिक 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 चलत रहिस हे, लेकिन एक कप प्यार से सॉरी बोला, ये लड़की के पूरा बात करके तरीका ही बदल गे यार। अब एकर से अच्छा मौका नहीं मिल सके। अब ये लड़की के ना नाम पूछ लेथंव। नामे मसला मत बताबे रे खुशबू। काबर ये टूरा मन के कोई ठिकाना नहीं हे। पहिली नाम पूछही, तहन कोन गांव रथस, तहन काकर लड़की हे। व्हाट्सएप चलाथस, व्हाट्सएप। तहन फेसबुक आईडी मांगही, तहन इंस्टाग्राम, तहन इंस्टाग्राम में कैसे कथे टूरी टूरा मन ह? 12 बजत ले कंबल ओढ़ के दिन्नड़ दिन्नड़ मैसेज भेजे। मत बताबे रे। चल यार, जाके बात करके देखथंव। ओए, हेलो। हाँ, हाँ। अच्छा, मोला एक बात बता। बोल ना। वैसे तोर का नाम हे जी? वैसे मैं काबर बताहूँ मोर नाम ला? ते अनजान लड़का, मैं अनजान लड़की, मैं काबर बताहूँ मोर नाम ला? वैसे मोर नाम ला जान के ते का करबे? आमा चटनी डारबे। अरे यार। मैं हरों शक्तिमान, शक्तिमान, छुई, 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 छुई। अरे यार, जैसे कि हम दोनों एक ही कॉलेज में पढ़थन ना, तो नाम वाम जानना जरूरी हे। अउ जैसे कि मोला तोर से कुछ काम रही या फिर कुछ होमवर्क दे रही अउ मोला पता नहीं रही, अउ जैसे कॉलेज के आगू आगू जात रहबे अउ तोला बुलाना रही, त का मैं, "ओए, हेलो," ऐसे करके थोड़ी ना बुलाऊं। एकर सेती ना मैं तोर नाम जानना चाहत हूँ जी। हाँ, बात तो सही बोलत हे लड़का, हाँ। अरे यार, मोरे कॉलेज में पढ़त हेबे, अब नाम नहीं जानत हेबे तब ना पूछत हेबे। वैसे नाम बताए में का हर्ज हे? अगर नाम गाँव पता रही तो दोस्त यार भी बढ़ जाही, दोस्त यार भी बढ़ही तो लड़का से काम भी आ सकथे। बता ही देथों नाम ला। भइगे, एक खेखड़ी सेट होगे समझो। सेट होगे। अच्छा सुन ना। हाँ। मोर नाम ला पूछिस ना? हाँ बाबा, मैं तोर नाम जानना चाहता हूँ। अच्छा सुनत हेबे, वैसे मोर नाम हे खुशबू साहू। वाह, कतका सुघर नाम हे जी ये लड़की के, खुशबू। अउ मोर नाम बदबू साहू। सुन ना। हाँ, बोल ना। मोर नाम ला ते बोलवा ले। अच्छा। लेकिन तोर का नाम हे? अच्छा, ते मोर नाम जानना चाहथस? हाँ। अरे यार, मोर नाम तो राजा हे, राजा। अच्छा राजा, बेटा तेरा बजाऊंगा मैं बैंड बाजा। नाम हे रोंगो, खुशबू के अंग रक्षक, बॉडीगार्ड, नाम हे रोंगो। अउ जे टूरा खुशबू अउ मोर बीच में आही तेला। अच्छा खुशबू। हाँ? अच्छा मोला एक बात बता यार। बोल ना। वैसे तैं काकर बेटी हस? ए ह अपन दई ददा के होही तइसे लागथे मोला। अच्छा, मोर पापा के नाम ला बोलिस? सुन ना, मोर पापा के नाम हे गोवर्धन दाऊ। अच्छा, अच्छा, मतलब तैं गोवर्धन साहू के बेटी हस? हाँ, हाँ। मैं ओकरे लड़की हरंव। ओकर लड़की हे गोवर्धन साहू के, अउ मैं ओकर भांची दमांद ओं। नाचा देखे बर आए हंव का। अरे टूरी। अच्छा, अच्छा, मतलब ये लड़की बोलथे कि गोवर्धन साहू के बेटी हे, अउ यही गोवर्धन साहू के साथ ना मोला अपन बाबूजी के बेइज्जती के बदला लेना रहिसे। हाँ? अरे मैं जानता था, सोचत रहेंव कि अतका बड़ दाऊ आदमी के साथ बदला लों तो लों कैसे, लेकिन वो ऊपर वाले बा, तोर तो खेल ही अजब निराला हे। अरे मैं सुने रहेंव कि भगवान के घर में देर हे मगर अंधेर नहीं। अब अतना अच्छा बदला लेके आए हे, मौका मोर हाथ में, ये मौका ला अपन हाथ से जान कैसे दों? अगर गोवर्धन साहू ला अपन बाबूजी के कदम में झुकाना हे, बेइज्जती के बदला लेना हे ना, तो मैं ओकर बेटी के साथ प्यार के नाटक करहूं, प्यार के। अउ ओकर बेटी ला अपन प्यार के जाल में इतना फंसाहूं, इतना फंसाहूं कि मोर बिना एक पल जी ना सके। अरे जीना तो दूर, मोर बिना एक पल रह भी ना पाए। ओकर बाद जब खुशबू मोर बिना एक पल रह नहीं सकी ना, तब खुशबू ला अपन आप से बहुत दूर कर दों। ओकर बाद जब खुशबू मोर से दूर होही ना, रोते, बिलखते, तड़पते अपन घर में जाही, अपन घर में। अउ ओकर तड़पना, ओकर रोना ला देख के गोवर्धन साहू पूछही, "हे बेटी खुशबू, तोला हो का गे?" तब खुशबू बोली, "बाबूजी, मोला राजा चाहिए, राजा।" तब अपन बेटी के खुशी के खातिर गोवर्धन साहू मोर गरीब के घर में आई और मोर गरीब के घर में आके बोले, "राजा, मोर बेटी ले रख ले।" तब कतना धन दौलत इज्जत वाला बनत रहिस ना, ओकर इज्जत ला अपन जूता के नीचे में दबा के रखूं। गोवर्धन साहू, अब बेइज्जती होके तोर पारी हे, बेइज्जती हो बर तैयार हो जा। खासा करे खुशबू, ए टूरा गुंडा लहुटत हे रे यार, नहीं जाओ तो मार मुरा दी। अरे यार, लेकिन ये लड़की ले अपन दिल की बात बोलों तो बोलों कैसे? एक तो ले दे के लड़ झगड़ के अभी ये लड़की के साथ दोस्ती होय हे, कहीं अपन दिल की बात बोलों, कहीं दोस्ती टूट न जाए यार। अरे खैर छोड़, अपन तरफ से कोशिश करके देख लेता हूँ, कोशिश करे में जाथे का, मान जाए तो ठीक, ना माने तो जाएगी अपने रास्ते और मैं चला अपने रास्ते। ए खुशबू। हाँ। ए खुशबू। बोल ना। सुनत हस? हाँ। अरे यार, पता है, जब से तोला देखे हों ना, जब से तोर से नैनाचार होय, जब से तोर गुरतुर बोली सुने हों, पता नहीं यार, मोला कुछ कुछ होवत हे। का होवत हे तोला? अब तो मेरा दिल जागे न सोता है, क्या करूं हाय, घुचुर पुचुर होता है। यार, मारो कहीं कर, मैं लस खा के दादा कर प्यार मोहब्बत में कर। अच्छा खुशबू, सुनत हस? हाँ। अरे यार, मैं तोर से कुछ बात बोलना चाहता हूँ, अगर बोलूँ तो बुरा तो नहीं मानबे? ओह बाबा, अगर गलत रही के बात रही तो गलत समझहूँ, और नहीं रही तो नहीं समझहूँ। बोल ना, का बोलना चाहत हस बस। पक्का बोल दंव? अब बोले की चीज हरे तो बोलबेच करबे ना। अच्छा खुशबू, सुनत हस? हाँ। खुशबू। I love you खुशबू। जमड़ल दे साले, सबो दांत में कहा जाई उतर। एक झापड़ देत रहे चरुदा को पर महासमुंद जिला में फेंकही उतर। जब मैं एक दिन I love you मैं बोले हों लड़की ल, इतना हैंडसम आदमी हे, मोला नहीं बोली त तोला कहाँ बोली बे बठवा? ओला खुद बिचारी ल इंग्लिश नहीं आय ते मैं जानथों ता। अच्छा सुन ना राजा। हाँ, बोल ना। अरे यार, जैसन ते बात करत हे बस ना, हाँ। वैसन कोई लड़का बात नहीं करे हे। अगर सुन ना, मोरो मन में कुछ बात हे बे, मैं भी तोला कुछ बोल देंव का? हाँ, बोल ना। अगर बोलहूँ तो गलत नहीं समझबे ना? अरे वही पागल, एमे गलत समझे के का बात यार? जैसे कि मैं अपन दिल के बात ला तोला बताओं ना, तैं भी अपन दिल बात ला मोला बता सकथस। सही में? हाँ बाबा, हाँ। सुनबे? अरे यार, सुनाबे। सुनत हस राजा? हाँ। I love you too राजा। बोलो कार्तिक भगवान की जय। चलो दाई हो, खड़ा हो जाओ, आरती की तैयारी करो, चलो। अच्छा खुशबू, सुनत हस? हाँ। अरे यार, जब से तोर से मिले हों ना, मोर दिल में कुछ बात हे, अपन दिल की बात ला अपन जुबान से बोल दंव। बोल दे ना, का बात हे? अच्छा सुनत हस? हाँ। अजी खुशबू। हाँ। अजी दिल एक मंदिर है। ओह। दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। ओहो। माँ कसम खुशबू, तुम बहुत ही खूबसूरत हो। अजी चाय पियो कप से, केटली से नहीं। अजी चाय पियो कप से, केटली से नहीं। प्यार करो सुखड़ी से, पेटली से नहीं। अच्छा सुन ना राजा। हाँ, बोल ना। अरे यार, तोर दिल के बात ला तैं बोल दे। हाँ। अब मोर दिल के बात ला मैं बोलों। जरूर। अजी दिल से प्यार करते हैं और दिल से निभाएंगे। अच्छा। अजी दिल से प्यार करते हैं और दिल से निभाएंगे। ओहो। जब तक जिंदा हैं राजा, सिर्फ तुम्हें ही चाहेंगे। अजी रस्सी म बाल्टी, बाल्टी में जल। अजी रस्सी म बाल्टी, बाल्टी में जल। ए करा नी बनत होही नोनी तो कोंटा कोती चल। अच्छा खुशबू, सुनत हस? अरे यार, जब से तैं मोर प्यार ला स्वीकार करे हस ना, ऐसे लगथे कि पूरा मोला जहान के खुशी मिल गे। और पता है, ऐसे लागत हे कि तोर साथ कहीं बहुत दूर घूम के आते हों। एहे जाओ, दादर गांव जाओ, नाचा होवत हे, जाओ। देखो एको। अच्छा सुनत हस? चल जतमई घटारानी माता रानी के दर्शन करके आबो। और पता है, दादर गांव में ना बहुत सुंदर कार्तिक पूर्णिमा मनाथे। वहाँ का बोलते हैं, वो रोंगो नाच लगाए, रोंगो नाच। अच्छा, वो वाला? हाँ, हाँ। तो चल ना यार, मोला छुरा भी शॉपिंग भी करना हे भी, बहुत सारा सामान लेना हे। अच्छा बाबा, तो चल ना। चल ना। देख दाख के जहू, वो गांव में नाचा होत ना, अब्बड़ भीड़ हे। अउ कोई कन पकड़ा गे हो त इतना मार पड़ही, इतना मार पड़ही। जा, ये दादा मार नहीं खावा। अरे महू ला रुको ना रे, महू जाहूं रे। ए, ए, ए। हे, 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 हे। ला, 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 ला। एक झलक म मोला। दीवाना बनाए। मया होगे वो तोर सने, मया होगे ना। One, two, one, two, three, four. मया होगे वो तोर सने, मया होगे ना। मया होगे रे तोर सने, मया होगे ना। पहिली नजर मा मोरे जादू चलाए, एक नजर मा मोला दीवाना बनाए। मया होगे वो तोर सने, मया होगे ना। मया होगे वो तोर सने, मया होगे ना। कारी कारी काजर ये आँखी के कोर वो, मोहनी करे हे जैसे मन को भी कोर वो। कारी कारी काजर ये आँखी के कोर वो, मोहनी करे हे जैसे मन को भी कोर वो। बेनी म झूले तोरे गोंदा के फूल वो, हिरदा में लगथे रानी गड़े जैसे सूल वो। मया होगे वो तोर सने, मया होगे ना। मया होगे रे तोर सने, मया होगे ना। तोला बाकी चिंता नहीं है, मोला कहीं बात के, नींद मन गुन्ना होके, नींद नहीं रात के। तोला बाकी चिंता नहीं है, मोला कहीं बात के, नींद मोर गुन्ना होके, नींद नहीं रात के। सपना म आए रानी, मोला गुदगुदाए, एक झलक म मोला दीवाना बनाए। मया होगे वो तोर सने, मया होगे ना। नैना लड़गे रे तोर सने, मया होगे ना। पहिली नजर म गोरी जादू चलाए, एक नजर म मोला दीवाना बनाए। मया होगे वो तोर सने, मया होगे ना। मया होगे वो तोर सने, मया होगे ना। मया होगे रे तोर सने, मया होगे ना। नैना लड़गे रे तोर सने, मया होगे ना। मया होगे वो तोर सने, मया होगे ना। इस कार्यक्रम के प्रायोजक है कछुआ छाप अगरबत्ती। कछुआ जलाओ, भूसड़ी। ए दे भैया, यादव भैया फेर आहे एक झन। रमेश्वर यादव के तरफ से 100 रुपये के पुरस्कार मिले हे। रंगधारा परिवार के तरफ से बहुत बहुत धन्यवाद। अभी 40 दे हे, 60 उधारी हे। इसने कबे तऊ देथे बेपता 100 रुपये। अच्छा, ए खुशबू। ए खुशबू, बोल ना। सुनत हस? चल ठीक है, मैं घर जात हूँ ना, बाय। बाय। ओए हेलो, ओए मिस्टर। अब का होगे? कहाँ जाते भेजते हैं? अरे यार, घर जात हूँ। अरे यार, अभी आए टाइम नहीं हो, घर जाऊँ करके बोलत हस। अरे ओए पागल, अपन हाथ के घड़ी ला देख, 4 बज गे, समझे? हाँ राजा, मोला पता हे 4 बज गे, ते हर टाइम अइसने करथस। ठीक हे, जाना चाहत हस तो जा, मैं तोर से कभी बात नहीं करों, न ते भी मोर से बात मत करबे, न कॉल, न मैसेज, न कुछ भी नहीं। अब जाना चाहत हस तो जा। आज की ताजा खबर सुनो, सुनो, सुनो। दादर गांव में एक दिन के प्यार में टूरी टूरा तुरंत ब्रेकअप। हेडलाइन नई दुनिया में देख लो। ए खुशबू, अरे छोटे छोटे बात पर नाराज हो जाथस यार। अरे मोर बात ला तो समझ के देख, सोचे के समझे के कोशिश कर। बोलबे तब न समझहूं। अरे खुशबू, देख, तोला घर जाए में बहुत देरी हो चुकी है ना। अगर तैं घर में देरी से जाबे तो तोर मम्मी पापा ल पता चल जाही कि ओकर बेटी कहाँ आथे, कहाँ जाथे करके। अगर तोर मम्मी पापा ल पता चल गे ना तो हमर दोनों झन के मिलना जुलना बंद हो जाही। एकर सेती बोलत हंव कि जल्दी घर जा। हाँ, बात तो सही बोलथस राजा। बने कहाथे रे, एकर दई एकर लटर पटर ला जानिस नी, मोर तो खुला सुख हो दी रे। अच्छा सुन ना। हाँ, बोल ना। कल कितना टाइम आथस ते कॉलेज? अरे यार, 10 बजे आथों तो वैसे मैं इंतजार करबे। 10 से पहले नहीं आ सकस का? अच्छा बाबा, एक काम करबे, मोर पास कॉल कर लेबे, मैं तुरंत पहुंच जाहूं। ठीक है। ठीक है, बाय। बाय। जल्दी आबे बे, भूमिया। लव you Raja. Love you to. अबे लव you छोड़ साले, सीढ़ी ल देख, गिर जाबे साले। लव you बच्चा। काबर नहीं गिरही ले बता? क्योंकि प्यार अंधा होता है। या 4 बज गे, नोनी देखा तो मंगाई दी। ये है ना, है ना, है ना, है ना। मैडम नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कैसे लेट हो गए से? हाँ? मैं लेट नहीं हों टूरी, ते बठवा सनसेट हो गए। मतलब? मतलब? मैं तुम्हर पूरा गदर पिक्चर ला देख डारे हों। रा रे टूरी रा, ते कॉलेज जात हों कथस, अउ टूरा मन सन गाना गाथस, मैं अब्बे जात हों मम्मी कर। सुन ना रोंगो। ओए। लगथे ते बहुत कुछ ला जान डरेस ना। मैं तुम्हर पूरा नाचा बाजा ल देख डारे हों। अच्छा सुन ना। ओए। इस चीज के बारे में माँ पापा ल झन बताबे ना। नहीं बताऊं, कैसे बताऊं? माँ पूछही ना, तो कबे खुशबू अच्छे से पढ़ाई करत हे, ए दारी फर्स्ट आइस कर। हाँ, उसने नहीं कहा खुशबू अच्छा से पढ़ाई करत हे, ओ बठवा सन सीधा भ्रष्ट होई। जा रे टूरी, अब्बड़ गारी देथे डोकरी, अब्बड़ गारी देथे। लेट करत हे बस। अउ सुनत हस खुशबू? काय? अउ टना टना टूरी। अउ तोर बाल खुला खुला। मोला तो फंसाए देहस रे, दीवाना बनाए देहस रे। चल ना। चल ना। मोला तो फंसाए देहस रे, दीवाना बनाए देहस रे। मोला तो फंसाए देहस रे, दीवाना बनाए देहस रे। टना टना टूरी तोर बाल खुला खुला, टना टना टूरी तोर बाल खुला खुला। मोला तो फंसाए देहस रे, दीवाना बनाए देहस रे। मोला तो फंसाए देहस रे, दीवाना बनाए देहस रे। माँ, माँ। हाँ। हेलो माँ। ए दई मोर लइकू। माँ। हाँ बेटी। हेलो। ये दई। मौका फायदा उठाहूँ कहाथस बेंदरा नहीं तो। कैसे करथस फुग्गू? जैसे तोर दारी गारी नहीं दे, ओमे पोटाथों तो कैसे छटारा मार। वो बेंदरा सन लटक जा। बेंदरा सन लटक जाथों। ये माँ। ठंडा लागत हे। कहाँ गे रहेस माँ? घरेच में तो हों, कहाँ जाहूँ? ए, कहाँ जा रहे हैं डोकरी मोकरी? बहिर भट्टा घलो नहीं जाओं मैं, हाँ? सबो चीज ला पूछत रथे। तहूँ बहिर जात हस? इधर? तो कैसे देखथस रे? मैं तुहा सुंदर सुंदर असन नहीं जात होही। चुप पागल नहीं तो। सुन माँ, हाँ। कुछ बनाए हस का माँ, मोला बड़ भूख लगत हे। भूख लगत हे? हाँ, एला बने खवा, एला बने पिया। दई। कॉलेज में एनुअल फंक्शन में टूरा मन सन भाग ले रिहिस। हाँ। इतना नाचे हे, इतना नाचे हे, गजरा छाड़त ले नाचे हे। बने करिस, नाचे का भाई, बने होना भी चाहिए पढ़ाई। अउ नाचे त पाटा टूट गे। दई री। बोजा गे रिहिस हे हा। हाँ, लागिस का वो तोर हाथ गोड़ में दई? नहीं लागे माँ। खबर बता तू, समझ ना। एक ठन बात बता, चपक तू ही तनी। चुप। काय गोठिया कुछ नहीं हुआ, टूरा पगला गे, कहीं नहीं जाने। त का जानबे डोकरी? मैं हा सब चीज ला जानथों, मैं का चीज ला नहीं जानहूँ बता तो ही, सब ला जानथों मैं हा। ते काकरो सन प्यार करे हे ते मैं जानबे? नहीं जानबे, मैं नहीं जानहूँ उसने। माँ, इसने प्यार व्यार ला नहीं जाने, बता दे। माँ, प्यार व्यार ला नहीं जाने? नहीं जाने। त ते कदे तन ले टपक गेस रे। सुन ना माँ, हाँ। अब मैं टूरा सन कॉलेज नहीं जाऊँ भाई। का हो गे? महूँ नहीं जाऊँ भाई, ए लाइन मारी टूरी सन। दई, काबर झगरा होत हो रे? ए अब्बड़ हरामी हे माँ, एकर बारे में बताओं। हाँ। मोर सहेली हे ना, टिफिन में ना वो मिठाई पकड़ के गे रिहिसे, बिना बताए सब झन के हेर के खा दिस। त तोरो बर तो खाना भेजथों, तोर खाना ल नहीं खातिस? झूठ, झूठ। का? झूठ, झूठ कहत हे बे। अब मोर सहेली मन ना माँ, नवा वाला बैग ले रहे हो। हाँ। तेहू ल चोरा के लान ले। ये दई, तेहा ना मोला गारी मार खवाबे, ओकर माँ मन करता, अब समझ में ही तो। ए वो, काई? काकर बैग हे कइसे ला? सहेली मन के। टूरा मन ला सहेली कथे? सहेली हरे, तो सहेली। कतना नान चुंदी रिहिस, नान नान। हेप्पी कटिंग कटा रिहिस, जो हो गई हमर सहेली में। अच्छा, ओकर डोकी दई मरी त मुंडी होगे। अब्बड़ हरामी हे माँ। कइसे होगे? मोला कुछ खान नहीं दे ना, पियन नहीं दे वो। इदई? अब्बड़ गारी से तोर मसाल दूँ कथे। तोला? हाँ। तोर अतका हिम्मत? अउ नहीं माँ, तोर बारे में कहत हे माँ। का किस तोर माँ अब्बड़ हरामी हरे। हाँ। अब्बड़ ललचाही नहीं, अब्बड़ भूखर्री हे, अब्बड़ डिंगरी की का हे माँ, मोला सुना सुना के मैं नहीं कहूँ दादा। मैं काय सुनत हों, हैं? हैं? रहत मैं पूछन, हैं, कइसे नहीं? अभी गुगवा तो करा दे मैं। कइसे नहीं कहे हस, कइसे नहीं कहे हस? जात जात हैं, हैं, बता दूँ माँ। ये माँ मस्का था माँ। कइसे कहत हे टूरा? पागल हो गे का दई हा? देखे माँ मजाक दे रही। पादई। मैं तोला कब मस्के हूँ रे? तुमन मोर कर बने रहा, डोकरा नहीं हे। का करबे? दुनों झन के मसक दूं टोटा ला। मरत रहू हाँ, करा। मसक दूं, मसक दूं कहत हे। मैं कुछु नहीं जाना, मैं कुछु नहीं करे कहत हे। पापा ही एक ठन बात ला बताहूं अउ नहीं चुपचाप खड़े हे बे। ये तो मसका था। कइसे कहत हे पागल? मोला भगवान आय, मोला भगवान। मसक देते का देते, तर बनेच मसक हुए दारी टूरी जा। ले मैं जात, अब्बड़ हरामी फोकट फोकट के कहत रही हो। ले चॉकलेट खवाऊं। सुन ना। छी रे, कथरी चादर ला उतार देबे, छत में सुखाए हों, हैं? ले ना, मैं खाना खा निकाल दूं। ले जा। अउ तोरे कुछ बाँचे हे फुग्गू? मोरो चड्डी ल हेर देबे रे। दे। सीधे मैंने हरा वहाँ 20 रुपया बस आथे, तेला मोला छुएल कहत हे बे। ए, अबर सीध गिरत रे। अउ नी हेरबे ना, बिहना कर बेंदरा मन खा देथे ऊपर आथे। कहीं कपड़ा लत्ता ल बेंदरा खाही, बता देते हैं। बेंदरा नहीं खाए वो, एक दिन मोर चड्डी ल सुखाओ रे, चड्डी ल पहन के बेंदरा पीपर रुख में चढ़ गे। अब ऐसे टेंगे टेंगे करत हे। माकरी बेंदरा होही रे, माकरी बेंदरा मन हरे वो, त पतोरा डेम ले आ रहिस होही। पतोरा डेम ले नहीं आ रहिस हो, नरसिंह नाथ ले आ रहिस। अच्छा, वो बात ला छोड़। ते मोला ये बता, हमर खुशबू के पढ़ाई लिखाई ह कइसे चलत हे? मोला तो ये सार रेंगी दिही टूरी तइसे लागथे। कइसे? तो लड़की के पढ़ाई एक नंबर चलत हे। हाँ। पूरा गरियाबंद जिला, पूरा छत्तीसगढ़ में टॉप करही, टॉप। गौ। यस। ये रोंगो। ओए। बेटी हो तो बाबू मोर खुशबू जइसे रे गौ किंदे नहीं ठोको। काय चीज की कमी हे मोर लइका में? पढ़ाई लिखाई में फर्स्ट, नचई गवई में फर्स्ट, काम बुता में फर्स्ट, सब चीज में एक नंबर। मोर लइका सही दिया धर के खोजे ल नहीं मिले। अउ लाइन मारे बर घलाक फर्स्ट। काय? जे दिन में जानबे, ते दिन में हो जाबे भस्म। मोर लइका के बारे में का तारीफ करूं? मोर बिहाव नहीं हो रहिस ना। तहूं लाइन मारे रहे? नहीं दई। पहली पूरा बात ला सुन ले। ले बता। अरे, मैं मोर जवानी के दिन में जइसे रहों ना, मोर खुशबू मोरे जइसन फोटो कॉपी। चाल चलन, रूप रंग, आदत व्यवहार, जइसे महतारी उसने बेटी। जइसे महतारी लाइन मार रही, वइसने ओकर बेटी लाइन मार रही। कइसे आनी बानी गोठियाथस दई ते? त डोकरी दई, ये त मजाक नइ करूँ ले। लड़का नहीं तो। ए डोकरी दई, तोला बड़ दिन के एक ठन बात कहूँ कहत रहेंव। काय गो? देख ना, डोकरा ला कतका दिन होगे रईपुर जाए। हाँ। हैं? तो? ते अकेली लड़की घर में रथस। हाँ। अउ महूँ अकेला घर में रथों। ए डोकरी दई, का होगे? मैं तोला देखथों नी। हाँ। तहन मोला एक डौल, एक डौल के छी दई मोर। उसने नहीं कहा रे, मोला लाज लागिस। अउ मोर दिल काय कथे जानथस? काय? ये। क्या है? ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? रंगो कइसे कहाँ तोला मोला लाज लागथे। रंगो कइसे कहाँ तोला मोला लाज लागथे। ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? रंगो कइसे कहाँ बाबू मोला लाज लागथे। तोला कइसे कहाँ मोला पूरा लाज लागथे। तोला कइसे कहाँ डोकरी मोला बहिन लागथे। त घर में सेफ्टी खाबे नइ जातेस? मैं नइ जाओं। काबर? उहाँ तो उफलत हे वो। भर गे हे वो। त बाल्टी में पानी धर के ना खेत डहन चल देतेस। मैं खेत त नइ जाओं वो। काबर गा? ओती जाबे त नरई मन अब्बड़ कोचाकथे वो। त तरिया डहन नइ जातेस रे पागल? मैं नइ जाओं, ओती पैर मढ़ा के जगह नहीं हे वो। छी रे, त ते नइ बैठस गुड्डू? बैठता हूँ, कभी कभी मेरे छत में बैठता हूँ। कइसे बस्साथे रे छत कहिके तभे सोचत हों। डोकरी, ओ सेप्टिक, ऊपर वाला सेप्टिक, दुम्बरम मंजिल के। ओमे तो पाइप ला नइ लगाए हन अभी तक ली। त उइत गिरत रथे त बस। छी दे हरामी। अब्बड़ खिक गोठिया देथे। डोकरी, मैं पाइप वाइप ला सब ला लगा डारे हों, का टेंशन ले ओ। हाँ। ए डोकरी दाई, तोला पूछथों, बबा का कहे रिहिसे? 4 महीना बर रईपुर जात हों बेटा कहे रिहिसे। आज 4 महीना ल के महीना म होगे तोला मालूम हे? ये भगवान, देखते देखत समय ह निकल गे गा। ए डोकरा मर गे का रे? ये! दूसरा निकल भी। कइसे? देख तो ही 4 महीना बर जात हों कहिके कहे रिहिसे, अउ देखते देखत ते 8-9 महीना हो गे, अभी तक ले एक ठो फोन 8-9 महीना हो गे? तो? त 8 महीना असन तोर पेटे नइ दिखे हो। दई, कइसे गोठियाथस गा? त डोकरी दई, ये तो मजाक नइ करूँ। हरामी। सुन ना, मैं तोला पूछथों, कतको काम बुता में आदमी ह व्यस्त रहे। उसने करके 10 मिनट के समय नइ होही? हाँ। एक कन फोन ला लगातिस, दई लइका मन संग गोठियातिस, मोर संग बात करतिस, कतका सुघर लागतिस, हैं? जब से गे तब से भुला गे गा, संसो फिकर में मोला जर बुखार धर डारत दई हाय। कइसे लागत हे ओ? मोर छाती ह ना, हाँ। धकर धकर लागत बेटा। धकर धकर लागत हे? हाँ। तोर धकर धकर ला देख के मोला भकर भकर। उदय। ओए। कइसे लागत कुछु बताबे? नहीं जानो। हैं? नहीं जानो का बीमारी हे मोला, नहीं जानो का बीमारी हे मोला, डॉक्टर बलाव गा, सूजी पानी जल्दी करो। बैगा बलाव रे, झाड़ फूंका जल्दी करो। नहीं जानो का बीमारी हे मोला, नहीं जानो का बीमारी हे मोला, डॉक्टर बलाव गा, सूजी पानी जल्दी करो। बैगा बलाव रे, झाड़ फूंका जल्दी करो। ए माँ, खइबू ना? नहीं खाब। ए माँ, खइबू ना? नहीं खाब। डरा गे रहें। ते कइसे करत हस रे? मैं? मैं तोर बुपू चेक करत हूँ। एला बीपी मशीन कथे रे पगला टूरा। एला ना काकर कर ले लाने हँव जानथस? काकर कर ले? छुरा म रहत हे एक झन ठन ठन डॉक्टर। एकरो तो सेला ह नहीं हे, देख कहाँ चेक होही बीपी ह। ठन ठन कथे, टन टन कथे, मैं ठन ठन कथे। ई करे कले महा कलाना रहा, बिगड़ा वाला दिस हे वा। हाँ। ए डोकरी दाई, हाँ। आज कोन आथे हमर गाँव में जानथस? कोन हे गा? आज तोर दुनों बहिनी नाचा देखे बर आथे हमर गाँव में। हाँ। मोला बताइस हे, मैं तो जानत हँव, सुबह के फोन लगा रिहिस नोनी मन। हाँ। तोर बहिनी मन बने चिक्कन चिक्कन हवे नहीं? एकदम सुंदर, पूरा स्वर्ग की अप्सरा रानी परी असन एकदम खूबसूरत ए वो, दिखथे। हाँ। तोर दमांद मन घलक बलाए हस वो? सबो झन आत। ओ मन ला काबर बलात होबे वो? का होगे? तोर बहिनी मन ला नहीं बलाते? तो मोर बहिनी दमांद मन से तोला काय दिक्कत हे? मोर काम बिगाड़े बर बलावे तोर दमांद मन ला। काय काम बिगाड़बे दई? बहुत काम बिगड़ जाही। कइसे? आन दे तोर दमांद मन ला। कहूँ? ओकरो दवाई हे मोर करा। काय दवाई? तोर दमांद मन तो मंदहा हे। हाँ। ओमन ला एक-एक पौवा पिया के सुता दूँ। हाँ। तहन मैं तोर बहिनी मन सन रात कन। कइसे? कम्बल ओढ़ के। ये दई। नाचा देखे। हरामी। गर्मी हे, ढंग से भागे नहीं हो, कम्बल ओढ़। हो, बड़ ठंडा लागथे, बोहाती कनी। हाँ, त सुन ना गा। कइसे? एक साल में एक बार सगा पहुना मन आथे बेटा, अउ घर में कहीं साग सब्जी घलो नहीं हे, देख तो। ए रांधबो, आज लियर खाबो। हमर घर मांस मछली नहीं चले गा। ए रांधबो। काय? ए कॉकरेल, कॉकरेल। मैं काय केहे हों तोला, हमर घर मांस मछली बिल्कुल नहीं चले। नहीं चले ना, चल। तेकर ले अब्बड़ दिन होगे मैं कहींच नहीं खा हों। हाँ। वो टूरी ला, छोटे टूरी धर के मुरकेट दे। ए दई, त मोर लइका ल मारे बर आए हस? ओकरे लेग पीस ला खाहूँ मैं। लेग पीस खा। ये दे मैं रखिया बरी बनाए हों, अब्बड़ सुंदर रांधथों मैं, जाने। हैं? त मैं काय कहत रही हों, तुमन बाजार चल दो, हैं? अउ 1 किलो भांटा ले आबे। 1 किलो भांटा। 1 किलो मस्त ताजा ताजा वाला पताल। गोलेंदा भांटा, सिंगी भांटा कि लुटू भांटा? बड़े जान भांटा, एक ठन एक सब्जी होना चाहिए। अच्छा, ऐसा लंबा वाला सिंगी भांटा। हाँ, ले चल, ठीक है। ठीक है? हाँ, हाँ। अब 20 रुपया के मोर बर सुस्की। देखा ते कर ऐसे, ऐसे। टेड़गी बिछी एक लात दूँ, तू तन फेंका जाबे। ले मैं जात हवं। अउ टूरी ला उतन भेज देबे, बाजार तनी। उतन कॉलेज छोड़ के आ जाहूँ, ठीक है? हाँ। चल, ठीक है। घूमत फिरत आबे मोर गाँव मा, रूपनाथ यादव मोर नाव हा। घूमत फिरत आबे मोर गाँव मा, रूपनाथ यादव मोर नाव हा। बइठे हंव छुरा के बजार मा, मन के मिलौनी मया जोड़ लेबे वो, मन के मिलौनी मया जोड़ लेबे वो, मन के मिलौनी मया जोड़ लेबे वो, मन के मिलौनी मया जोड़ लेबे वो। पूछत पूछत आहूँ तोरे नाव ला। साले डिंगरा रूपनाथ नाव खात हे। या यादव जी, सिवनी वाला यादव भैया, जय राम जी। जय राम, जय राम। कतका लाम, कतका लाम, कतका लाम। कहा? तोर एहे मेछा। जय राम यादव भैया। यादव? हाँ। का यादव? झरिया, कोसरिया, लबरा, डिंगरा। वाह, उसने वाला नहीं हो यार, हमर झरिया यादव हरन। झरिया ऐसे पानी पिए वाला? नहीं जी, झरिया यादव होथे। हमर गांव तन तो उसने यादव नहीं रहे। तुंहर दार कैसे होथे? हमर तन, हमर ओनवा तन दूसरा यादव रथे। कैसे का? राउत लड़ंगा का भड़ंगा। उकर मन सन लेन देन चलथे तुंहर मन के। नहीं, वो लेन देन नहीं चले हमर नहीं मन। चले ना। हाँ। ते बात बता, कैसे? हमर घर खुशबू ल देखे हस? अच्छा, तुंहर खुशबू ल कथस? हैं? ओला त मैं रोज देखथंव। चुप! मत देखे कर ओला। कैसे? खुशबू सिर्फ मेरी है। अरे दादा रे। ओला नहीं देखना है, काट डालूंगी। ले, नहीं देखंव भैया। चल अब बताबे। हाँ। खुशबू ल देखे हस? नहीं देखे हों। तोर आँखी फूट गे हे बटरेंगवा। वाह। अतका बड़ आँखी बनाए हे भगवान, त नहीं देखते? अरे यार, ते शब्द हाल मुँह से चमका। चुप! पागल औरत। हाँ? मैं औरत हूँ? काय हस? मैं औरत हूँ? त मैं तोर अंडरग्राउंड ल मैं कैसे जानहूँ भाई, ते काय हस? एक काम करबे, ते सुबह 10 बजे छत्तीसगढ़ हॉस्पिटल चल देबे। काबर? देवांगन ला बोलबे, मोला भेजे कहिके। हाँ। अउ तो नीचे से लेकर नी ऊपर तक एक्सरा कराबे या तो सोनोग्राफी कराबे, ओकर रिपोर्ट ला लान के मोला देखाबे, तब मैं ध्यान से सब चीज ला देखहूँ कि औरत अस कि पुरुष अस तेला। चुप, अगर खुशबू आई ना, बाजार तन भेज देबे, ठीक है? मैं भेज दूँ यार। चल, ठीक है। हेलो। मोरी सपना के राजा रे, मोरी दिल मा समा जा रे। मोरी सपना के राजा रे, मोरी दिल मा समा जा रे। तोला मया करहूँ जादा रे, संगी करत वादा रे। तोर नाम के मेहंदी लगाओं, तोला रंग माया अपन मैं रंगाओं। बनाहूँ, दिल धड़कन म तोला बसाहूँ। हो गे रे दीवानी दिल के पीरित के पानी, मोर सपना के राजा रे, मोर दिल म समा जा रे, तोला मया करहूँ जादा रे, कभी करत हँव वादा रे। एक नंबर दिखे रे। शिक्षाकर्मी मैडम फेल हे। वाह। हैं? मतलब? नौकरी वोकरी लग गे का रे? नौकरी नहीं लगे हे, लेकिन फॉर्म डाले हे वो। कामे? शिक्षाकर्मी में। वाह। कोन डाले किहिस ओ मेर? ओहो, पापा ह फोन लगा रहिस हे तब किहिस हे बे। वो बेकार नौकरी वाला नहीं करवाना हे तोला। कइसे बेकार गा? काबर बेकार हे जानथस? हाँ। आजकल ते मैडम बन जाबे। हाँ। अउ पढ़ाय ल जाबे। हाँ। अउ आजकल नान नान टूरा मन सर बन गे हे। हाँ। ते जाबे तहाँ लाइन मार दिही। ओ पाय के बेकार नौकरी कथन। एक काम करबे, ते आंगनबाड़ी में डालबे हमर गांव में। गांव में पढ़ाबे नान नान लइका मन, ओमन लाइन मारे ल नहीं जाने। ठीक हे? हाँ। ओमे 10,000 मिलथे, 10,000। 10,000? हाँ। काय के 10,000? काय के 10,000? लइका मन के रेमट ला पोंछ दे, 10,000 हर महीना अंदर। ए, मस्त नौकरी। मैं बाजार तन जात हों रे। बाजार तन जात हस बे? आओ, तोर मौसा मन आत हे। हाँ। तोर मौसी मौसा मन ह। हाँ, ए? मौसी मौसा आत हे? तोर, ए, जात हे, तोर मौसी ह। अउ मौसा ह? नी आय। तब? बिहनिया होत ले मोला मौसा कबे। अच्छा, सुन ना। हैं? बाजार तन जात हस बस? हाँ, हाँ। अच्छा, मैं ह मंगा देबो, ते ला देबे हैं? काला? मोर बर गुलाब जामुन, जलेबी, समोसा अउ एक दर्जन फटाका, गुपचुप। फटाका लानहूँ ना रे, एक दर्जन लानहूँ। हाँ। छे ठन तोर मौसी के मुड़ी में। हाँ, हैं? छे ठन तोर दूसरा मौसी के मुड़ी में। हाँ। अउ एक ठन बड़े वाला आटम बम लानहूँ। ओला कइसे करबे गा? ओला तोर दाई के मुड़ी में फोड़ दूंगा। हाँ, अउ मौसी मर जाही ता? मैं तेरे को रख लूंगा। अउ इस सारा जायदाद का मालिक मैं बनूंगा। अच्छा, ले जल्दी आबे हैं। मिलते हैं ब्रेक के बाद। चलो ठीक है। ओके। ले ना, अतना टाइम हो गे, लेकिन राजा के कोई पता च नहीं हे। बोले रहिस हे कि 10 बजे मिलना है खुशबू करके, मगर अभी नहीं आहे। तेकर ले अइसे करथों गा, रास्ता में होही, एक बार कॉल करके देखन दे गा। Hello, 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 hello. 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 कइसे हो गे मोबाइल, पागल हे का तू? हेलो। हेलो। हाँ खुशबू। का करत हस तैं? अरे यार, मैं सोए हूँ यार। सोए हे बस? हाँ। मैं कतना टाइम से तोर इंतजार करत हंव, तैं घर में एकदम सोए हे बस। अरे यार, अच्छा बाबा, सुन ना खुशबू। हाँ। अच्छा ठीक है, मैं जल्दी आवत हूँ, ठीक है, फ्रेश होके। अच्छा सुन ना राजा। हाँ। मैं ज्यादा टाइम वेट करे बर नहीं सकूँ, मोर साथ में मोर नौकर आहे बे, तो तुरंत आ, ठीक है? और अच्छा नेटवर्क की भी प्रॉब्लम है बे, जल्दी से आ। सुन ना खुशबू, मैं सो के उठ के तुरंत फ्रेश होके आता हूँ। अगर ते पहली पहुँच जाबे ना, तो मोर इंतजार करबे, और मैं तोर पहली पहुँच जाहूँ, तो मैं तोर इंतजार करूँ, ठीक है? ठीक है। हेलो। तोला देख के मोरी मन मोहना, तोला देख के मोरी मन मोहना, नस नस मा बिजली गिरथे, नस नस मा बिजली गिरथे रे। काई लागथे मया मया। हाँ, काई लागथे मया मया। लइका ये, एको घड़ी तोला नइ देखों सनम, मन ह मोरे मोहाए। बिन पानी मछरी कस तड़पों सनम, का मया के रोग लगाए। एको घड़ी तोला नइ देखों सनम, मन ह मोरे मोहाए। जब ले देखों तोला, मया होगे मोला, तोर खातिर मन ह मोहाए सनम। जब ले देखों तोला, मया होगे मोला, तोर खातिर मन ह मोहाए सनम। दिन मा सनम, रात मा सनम, हर पल तोला सुरता। हाँ, काला कथे मया, मया। हाँ, काला कथे मया, मया। चल ना बसाबो मया के घर, दूनों संग मा जिनगी बिताबो। तैं मोरी धरती, मैं तोरी गगन, एक दूजे मा खो जाबो। चल ना बसाबो मया के घर, दूनों संग मा जिनगी बिताबो। तैं मोरी धरती, मैं तोरी गगन, एक दूजे मा खो जाबो। अब जीना इहाँ, अब मरना इहाँ, तोर खातिर रानी जाना कहाँ। अब जीना इहाँ, अब मरना इहाँ, तोर खातिर रानी जाना कहाँ। रात मा सनम, बीच मा सनम, मोला आथे तोर सुरता। हाँ, काला कथे मया, मया। हाँ, काला कथे मया, मया। तोला देख के मोर मन मोहना, तोला देख के मोर मन मोहना, नस नस मा बिजली गिरथे, नस नस मा बिजली गिरथे। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। नस नस मा बिजली गिरथे रे, नस नस मा बिजली गिरथे रे, नस नस मा बिजली गिरथे रे, नस नस मा बिजली गिरथे रे। खुशबू। का राजा, अभी एकर बोलत हस खुशबू? अरे ओए पागल, पता है, यहाँ तैं जितना समय के आए हस ना, मैं भी यहाँ उतना समय के आ गया हूँ। और सुनत हस, मैं तोला छुप के देखत रहे हूँ। अगर मैं तोरेच बारे में सोचत रहता हूँ कि खुशबू खाए हे, पिए हे कि नहीं, पता है, जैसे तोरो दिल में है ना, वैसने मोर हाल है, वैसने तोरो हाल है। अच्छा। हाँ। अच्छा खुशबू। हाँ। एक बात बता। बोल ना। मैं तोला कुछ काम बोले रहे हूँ ना? काम बोले रहे? हाँ। कौन से काम? तैं तो मोला बहुत सारा बोलथस। अरे पागल, आज हमर दोनों झन के रिजल्ट निकलने वाला रहिसे, ओला बोलत हूँ। अच्छा, ओला बोलत हस? हाँ। सुनत हस राजा? हाँ। मैं पास हो गेंव राजा। तैं पास हो गे? ये खुशबू, ये तो बहुत खुशी की बात है यार कि तैं पास हो गे। अच्छा खुशबू। हाँ। एक बात बता। बोल ना। मोर रिजल्ट के का होइस यार? अरे जल्दी बता ना। अच्छा बतावत हँव वो। हाँ। तैं है ना? हाँ। तैं भी पास हो गेस। अच्छा, मैं भी पास हो गया? हाँ। यस! फिर आ गए रे शमशान घाट के मुर्दे। अघोरी हैं हम। अच्छा खुशबू। हाँ? अरे पागल, आज तो डबल डबल खुशी यार। तोर रिजल्ट निकलिस, तैं पास हो गेस, मोर रिजल्ट निकलिस, मैं पास हो गया। अरे आज तो फुल घूमबो, फिरबो, फुल एंजॉय करबो, फुल शॉपिंग करबो यार। हाँ, डबल डबल खुशी। पता है राजा, ये चीज ला ना मोर माँ पापा जानही त बहुत खुश होही, अउ मोर माँ हा कही कि मोर बेटी पास होगे कहिके। अच्छा, ए खुशबू, ये तो तोर मम्मी पापा के बात यार। जब मोर बूढ़ा बाप ला पता चलही ना कि ओकर राजा बेटा पूरा यूनिवर्सिटी में टॉप करे करके, पता है, ओकर शकल ला देखने लायक रही। हाँ। अच्छा खुशबू। बोल ना। एक बात बोलँव? हाँ। अरे यार, आज ये साड़ी में ना अतना सुंदर लगत हस, अतना सुंदर लगत हस, ऐसे लगथे कि तोला ही देखतेच रहूं। ओहो राजा। राजा, मोला तो वइसने नइ लगत हे, हमेशा की तरह नॉर्मल लगत हे, अउ तैं भी ना कुछ भी बोलथस। अरे यार, तैं हमेशा जींस अउ टॉप में कॉलेज जात रहेस ना, एकर सेती तोला खुद के खूबसूरती पता नइ चलत हे। त खूबसूरती कोन ला पता चलथे जानथस? कोन ला? जो तोर चाहने वाला, जैसे कि मैं। जैसे कि मैं, लजरंग बली। तुमन कहाथव बजरंग बली कहिके, मैं लजरंग बली हूँ। वो पवन पुत्र हे त मैं पवन सूत्र। कदे तन चल दिस रे मन हर कहाँ रे? अच्छा सुन ना राजा। हाँ, बोल ना। अरे यार, एक बात बता डरे हूँ। हाँ। लेकिन एक बात बताए बर भुलात हँव मैं, हाँ। अच्छा, वो का बात हे? सुनत हस राजा? हाँ। पहिले ना राजा, हमर घर में दो झन रहिस। हाँ। अब हमर घर तीसरा मेहमान आने वाला है कल। अब कहानी में यही मजा। काबर एक टूरी ला देखे बर काली दूसरा टूरा आवत हे। जब ये टूरी के दूसरा टूरा सन बिहाव होही ना, तहन ये बठवा घुलन घुलन के रोही रे। तहन कहत रबे, मैं का करों, मैं का करों? काय करबे? महूँ हला पी के सुते रबे। अब पता चलही राजा रा। ए खुशबू, हाँ? ये का बेहुदा मजा करत हस तैं मोर साथ? का होगे? का होगे कथस? कल तोला कोई देखे बर, दूसरे लड़का देखे बर आने वाला है। अगर तोर शादी काकरो साथ होगे ना रे, मैं तो जीते जियत मर जाहूँ रे पागल। ओहो पागल, कोन बोलिस तोला वइसने? अगर कल कोई लड़का मोला देखे बर आगे अउ मोला शादी करके लेग गे, तो तैं का करबे राजा? मोर बिना रह पाबे? नहीं तो। अरे यार, वो बात ला छोड़, मैं तोर बिना रह पाहूँ का? एला तो सोच। अच्छा, जब तैं मोर से अतना प्यार करथस, तब बोले बर डर्रावत काबर? अइसे बेहुदा मजाक करत काबर हस तैं? मैं मजाक करत नहीं हूँ राजा, समझ जा, तोला कइसे बताऊँ अब? अरे यार, मैं कोई ज्योतिष थोड़ी ना हूँ, जो तोर मन के बात ला पढ़ लूँ। अरे यार, का बात है? सीधा सीधा साफ साफ बोल ना कि का बात है। अच्छा सुन ना राजा। हाँ? ये चीज मैं तोला बताऊँ ना, तैं बहुत ज्यादा खुश हो जाबे। अच्छा, मतलब ये खुशी वाला बात है? हाँ। अच्छा, ए खुशबू, जैसे बोलेस ना कि खुशी वाला बात है, का बात है करके के ना, सो पता है, सुने बर मोर कान तरसत हे। अब बोल भी दे कि का बात है, जल्दी बोल ना यार। अच्छा सुनबे? हाँ, हाँ। हे भगवान, बताऊं तो बताऊं, कइसे बताऊं राजा ना? अगर ये चीज मैं राजा ल बताहूँ, राजा तो गुस्सा नहीं हो जाही ना? अगर ये चीज मैं राजा ल बताहूँ, राजा स्वीकार करही कि नहीं करही? सोच के इतना डर लगत हे, अउ राजा भी इतना खुश हे भी। तेकर ले बता ही देथों, एक दिन तो बतानाच पड़ही ना, जो होना रही सो होही अब। अच्छा सुनत हस राजा? हाँ, बोल ना। राजा, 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 मैं प्रेग्नेंट हूँ राजा। बोलो बजरंग बली की जय। ले मरो अब। अउ का किही तेला बताओ। जे बताही नी, मैं बड़ा कन पैसा धरे हूँ, 100 रुपया इनाम। ए, इतना कन पैसा धरे हूँ, बताओ। ते बताबे, कैमरा वाला बताही। का किहिस बता। तुमन पेट में हो? ए मन नी जाने जी, ए लइका लइका ठाकुर मन कहाँ जानी? मैं जानथों, काबर मैं बजरंग बली हूँ तब जानथों। का किहिस जानथो? परमानेंट। मन्ने जो एकर पूरा सिस्टमेटिक ढंग के बता। परमानेंट मतलब ए लड़की जोन हे ना, ए लड़का बर परमानेंट खुश रहना चाहत हे। एला कथे परमानेंट। अच्छा, मतलब खुशबू माँ बनने वाली है। अब खुशबू तो कोनो दूसरा लड़का के बारे में सोच भी नहीं सके, न कोनो दूसरा लड़का के साथ शादी भी नहीं कर सके। अब अगर गोवर्धन साहू से बेइज्जती के बदला लेना है, ओला अपन बाबूजी की कदम में झुकाना है, तो आज जैसा भी हो खुशबू ला अपना से बहुत दूर करके रहूं। और तब जाके जब खुशबू रोते हुए तड़पते हुए जाही ना, और अपन हाल के बारे में जब गोवर्धन साहू ला पता चली, तब बताही, तब गोवर्धन साहू ला पता चली कि बेइज्जती के एहसास होथे का। अरे जब कोनो इंसान के बेइज्जती हो जाथे ना, इंसान मरना पसंद करही, जीना पसंद नहीं करे। गोवर्धन साहू, अब तोला पता चली कि बेइज्जती के एहसास होथे का। अरे यार, लेकिन मैं खुशबू के पास जाऊं तो जाऊं कैसे? अच्छा, अब खुशबू के पास से ऐसे नाटक करूं कि मैं कुछ बात जानों भी नहीं, अरे मैं कुछ बात सुने भी नहीं हूँ, बिल्कुल अनजान बन के रहूं। चल खुशबू के पास चलता हूँ। खुशबू। हाँ। ए खुशबू। हाँ। अरे यार, का बात बोलना चाहथस, मोला कुछ भी समझ में नहीं आथे। देख, हवा की तरह तैं मोर पास आथस और कुछ बोलथस और झोंका की तरह बहुत दूर चले जाथस। का बात बोलना चाहथस ना, मोला कुछ भी समझ में नहीं आए। ओह राजा, मैं इतना जोर से बोले हों, अगर कोई भी दूर में रहतिस ना, ते सुन डारतिस खुशबू का बोलना चाहत हे अउ का बोलत हे कहिके। लेकिन तैं ना राजा, रहि रहि के एक ठन बात ला पकड़े हे बस। अरे यार, अब मोला समझ में नहीं आता तो बोलत हों। अच्छा, मोला एक बात बता खुशबू। हाँ। तैं मोर से प्यार करथस? हाँ, दिलो जान से तोर से प्यार करथों। एक पल भी रह नहीं सकों राजा मैं तोर बिना। अच्छा, जब तैं मोर से अतना प्यार करथस, त बोले बर डर्रावत का हस, काबर हिचकिचावत हस? अरे यार। एक काम कर, मोर आंखों में आंखों मिला के देख और हाथ में हाथ देख, बोल दे कि का बात है। अच्छा सुनबे? सुनाबे। सुनत हस राजा? सुना ना। शाम सवेरे देखूं तुझको, कितना सुंदर रूप है। संग तुम्हारे ठंडी छाया, बाकी दुनिया धूप है। वो गुजरे पल याद आते हैं, पर गीत लबों पे सजते हैं। वो गुजरे पल याद आते हैं, पर गीत लबों पे सजते हैं, पर तुम आ जाते हो सामने, पर तुम आ जाते हो सामने, पर तुम आ जाते हो सामने, पर तुम आ जाते हो सामने। अच्छा बाबा, अब का बात है ना खुशबू, सीधा जल्दी जल्दी साफ साफ बोल दे कि का बात बोलना चाहत हस। हाँ। सुनत हस राजा? हाँ। राजा, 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 मैं तोर बच्चे के माँ बनने वाली हूँ राजा। अरे ओ खुशबू, ये का बेहुदा मजाक करत हस मोर साथ? अरे, आज कितना खुशी के मौका है। अरे तोर रिजल्ट निकलिस, तैं पास हो गेस, मोर रिजल्ट निकलिस, तैं पास हो गेस। और आज इतना डबल डबल खुशी के मौका पर ऐसे खुशी ला पल भर में बर्बाद करना चाहत हस यार। अरे खुशबू, बोल दे कि जेन बात बोलत हस, ये सरासर झूठा है, सरासर मजाक है खुशबू। अरे, मार, मार, मार। मैं तो सोचे रहेंव कि ले राजा ला बताहूँ तो राजा खुश हो जाही कहिके, लेकिन कहाँ, उल्टा तो मोर बर गुस्सा होत हस यार। अरे का बोलत हस राजा? मजाक मजाक करके बोलत हस राजा। ये का मजाक है राजा? यही तोर में मया पिरीत के निशानी, यही ला बोले मा का मजाक अउ का झूठ, वो हम तोर जगह राजा। अरे ओ पागल लड़की, जुबान संभाल के बात करत हे, का बात बोलस? मया पिरीत के निशानी। अरे ओ खुशबू, का मैं तोर साथ दू चार दिन प्यार से बात करेंव? का मैं तोर साथ दू चार दिन प्यार से घूम देंव? एकर मतलब ये नहीं कि तैं मोर बच्चा के माँ बन जाबे। अरे ओ पागल लड़की, अरे काकर बच्चा ना काकर बच्चा, तैं अपन कोख में ले फिरत हस, बोलत हस कि राजा तोर बच्चा करके। अरे ओ खुशबू, जहाँ से मुंह काला करके आए हस ना, जा, वही जाके तैं डूब। हाँ, आज के बाद ये राजा ला अपन शकल भी मत दिखाबे, ये राजा तोर शकल भी देखना पसंद नहीं करे। मोर नजर के सामने से तैं दूर चली जा, यहाँ से चली जा तैं। ला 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 ला। ला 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 ला। ला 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 ला। अरे ओ पागल लड़की, अरे तोर से मैं कतना प्यार नहीं करत रहेंव। अरे मैं तोला का लड़की समझत रहेंव और तैं का लड़की निकल गेस यार। अरे मैं तोर से इतना प्यार करत रहेंव, इतना प्यार करत रहेंव कि तोर हर खुशी के खातिर मैं अपन हर खुशी कुर्बान करे बर तैयार रहेंव। अरे तोर खातिर तो अपन जान भी दे बर तैयार रहेंव। हे खुशबू, अरे ये दो चार दिन के मेलजोल में ना, ये दो चार दिन के प्यार में मैं तो अपन पूरा जिंदगी भर के सपना सजो के रख डारे हंव, मगर आज तैं मोर पूरा सपना ला तोड़ के रख देस। अरे ऐसे लगथे कि तोला जान से मार दूं। ऐसा तो नहीं कर सकंव ना, काबर कि मैं तोर से सच्चा प्यार करे रहेंव यार। हे भगवान, अब मैं करूँ तो करूँ का? प्यार में क्यों होता है ये? प्यार में क्यों होता है? क्यों किसी को खुशी के बदले खुशी नहीं मिलती? ये का बोलथस राजा? अरे दो चार दिन करके बोलथस राजा, महीना साल बीतने वाला हे। तोला का पता हे राजा, हर चीज मोला पता हे। अउ तैं मोर ऊपर बार बार गुस्सा होथस राजा। ए खुशबू, का बोलेस कि राजा, ये राजा तोर ऊपर बार-बार गुस्सा होथे। अरे खुशबू, सोच के देख, अरे आज तक ये राजा तोर साथ कभू ऊंची आवाज में बात नहीं करे रिहिस रे। अरे आज तक ये राजा तोर ऊपर कभू चिल्लाय नहीं रिहिस हे, मगर आज जेन बात बोले हस ना, ये बात ला सुन के तोला तो जान से मारे के मन करथे, मगर ऐसा भी तो नहीं कर सकों ना, काबर कि मैं तोर से प्यार करे हूँ। अरे खुशबू, जेन बात बोलत हस ना, ये बात ला सुन के कोई भी इंसान गुस्सा हो सकथे, और तैं बोलथस कि मैं तोर पर गुस्सा होता हूँ। अरे खुशबू, अरे मोला तहीं बता दे कि मैं करूँ तो करूँ का, मोला तहीं बता। अरे यार, मैं जेन बात बोलत हँव राजा, हर बात सच हे राजा, मोर कैसे के नहीं करस। मोर से तो अच्छा प्यार से बात करस, लेकिन आज का गलती मैं से करत हे बात। ऐसे का गलती होगे राजा मोर प्यार में, जे मैं मोर साथ ऐसे करत हे बस। ऐसे का कमी होगे राजा मोर प्यार में, जे मैं तें से ना बतलात हे बस। क्या बोलेस? गलती? गलती तोर से? अरे ओ खुशबू, गलती तोर से नहीं रे पागल, गलती तो मोर से हे, मोर से, कि मैं तोर जैसे लड़की से प्यार करे हूँ। अरे गलती तोर से नहीं, गलती तो मोर से हे, मोर से, कि मैं तोर जैसे लड़की ना अपन दिल दे हूँ, अपन दिल। अरे बोलथस कि गलती तोर से हे, अरे का बोलेस? प्यार में कमी। अरे ओ खुशबू, तोर प्यार में कमी नहीं रहिगे रे पागल, कमी तो मोर प्यार में रहिगे, मोर प्यार में। अरे तुम्हर जैसे अमीर आदमी मन ना हमर जैसे गरीब आदमी के मया ला समझ ही नहीं सको रे। अरे तुम्हर जैसे अमीर आदमी मन तो हमर जैसे गरीब आदमी के मया ला खिलौना समझथो, खिलौना। अरे जैसे कोई छोटे से बच्चा ला कोई बाजार में खिलौना पसंद आ जाथे ना, खिलौना ला खरीदथे, जी भरत ले खिलौना ला खेलथे, जब जी भर जाथे ना, खिलौना ला तोड़ के फेंक देथे। वैसने आज तैं मोर प्यार के साथ करत रखो, यही सच्चाई है ना, ये सच बात है ना? नहीं राजा, मैं ऐसे कुछ भी नहीं चाहूँ राजा। अरे यार, बिना मतलब के तो ऐसे मत सोचते हैं। हमेशा हमारी खुशी चाहूँ राजा, कभी ऐसे गलत शब्द नहीं सोचे हूँ। लेकिन तैं ऐसे काबर करत हे बस? या तो तोला कोई भड़काय हे राजा, या तो तोला कोई कुछ बोले हे, तभी आकर ऐसे करत हे। अरे यार, मोर साथ ऐसे काबर करत हे बस? का बोलेस? कि राजा काकरो भड़काव में सब चीज तोर साथ करत हे? अरे ओ मेरी जान, ये राजा आजाद पंछी तरह आजाद पंछी, जब जाना चाहे अपन मन के जाथे और जब आना चाहे अपन मन के आथे। और तैं का सोचे रहेस कि तोर झूठ-मूठ के मगरमच्छ के आंसू ला देख के राजा पिघल जाही करके? अरे ओ खुशबू, ये तोर झूठ-मूठ के मगरमच्छ के आंसू ना तोर बाप के सामने दिखाबे, ये राजा ला मत दिखा, समझे? और हाँ, तैं मोर से दूर जाना चाहत हस ना, तो जा, ये राजा आज अपन प्रेम के डोरी से तोला बिल्कुल आजाद करत हे। अब तैं बिल्कुल आजाद पंछी तरह जहाँ भी जाना चाहत हस, वहाँ जा सकत हस। मगर एक बात याद रखबे खुशबू, अपन जिंदगी में, कि तैं भूल जाबे कि तैं कोनो राजा नाम के लड़के से प्यार करे रहेस, और मैं भी भूल जाहूँ कि मैं कोनो खुशबू नाम के लड़की से प्यार करे रहे हूँ। और हाँ, आज के बाद तैं मोर लिए हमेशा हमेशा के लिए मर गे, और मैं तोर लिए हमेशा हमेशा के लिए मर गया हूँ। जा, जी ले अपन जिंदगी। गुड बाय। अरे यार, ऐसे मत कहना राजा, अरे रुक जाना राजा। अरे यार, मोर बात तो एक बार सुन ले राजा। भूल गए कुछ। अरे यार, रुक जाना राजा, ऐसे मत कहना तैं, हाँ। कुछ याद रहा। सतरंगी रे। संग ला तैं छोड़े बैरी जान के, संग ला तैं छोड़े बैरी जान के। अरे यार, दूसर के कन्नी मोला काबर देथे बस राजा? मैं तो तोर से प्यार करेंव ना, लेकिन मोर प्यार के नतीजा निकलिस का? हमेशा मोला बोलेस कि तोला अच्छा रखहूँ खुशबू, रानी बना के रखहूँ खुशबू। जब ये ना बताइस तो मोला ये रास्ता छोड़ के जाता। सतरंगी रे, संग छोड़े बैरी जान के, संग छोड़े बैरी जान के। कहाँ गे तोर वादा, जो मोर साथ करे रहे? अरे, मैं तो तोर बिना मर जाहूँ ना। मोला अपन हाथ से जुदा मत कर। बइठे गुनत रहिथों, तोला मनाहूं कहिथों, बइठे गुनत रहिथों, तोला मनाहूं कहिथों रे। संग ला छोड़े बैरी जान के, संग ला छोड़े बैरी जान के, संग ला छोड़े बैरी जान के, संग ला छोड़े बैरी जान के। ओए, अरे कहाँ लेके जात हस तैं? अरे नीचे उतर बोलत ना। अबे तैं होथस कोन, कहाँ लेके जात हस मोला? अरे नीचे उतर बोलत ना। अच्छा, तभी तो मैं सोचों कि एकर मजनू, एकर आशिक, एकर दीवाना कहाँ हे करके। अउ तैं हमर दूनों के बीच के बात ला छुप छुप के सुनत रहेस ना। आज देख, तोर वजह से एकर आँख मा आंसू आहे। अरे आज तक मैं एकर आँख मा कभू एक बूंद आंसू नहीं देखे रहेंव, मगर आज देख, सिर्फ तोर वजह से एकर आँख मा आंसू आहे। जा ध्यान से देख, ध्यान से देख एला। एकर कारण सिर्फ तैं हरस, सिर्फ तैं। मैं हरंव? हाँ, सिर्फ तैं हरस, सिर्फ तैं। मैं छिया तक नहीं हूँ, माँ कसम। अबे ओए, अरे दिल अउ जान से प्यार करने वाला खुशबू आज मोर से जुदा हो गे। अरे बेइंतहा प्यार करने वाला खुशबू आज मोर से दूर जाए बर तैयार हो गे। अउ बोलथस कि तैं कुछ करे भी नहीं हो करके। अरे आज ये जो मोर से जुदा होय ना, एकर कारण सिर्फ तैं हरस, सिर्फ तैं। अउ देख, आज ना मोर खुशबू पर बहुत ज्यादा गुस्सा हे। एकर गुस्सा ना तोर ऊपर उतर सकथे, तोर भलाई में चुपचाप यहाँ से जा, समझे? मैं नहीं जाऊँ, जा। इतना मरई मारहूँ, इतना मरई मारहूँ, आईना के पास जाबे ना, माँ कसम कहत हूँ, अपन शकल पहचान नहीं पाबे। महूँ मार दूँ, जा। चल मार, मार ना। साले जनम लड़का हे का कथों, दिमाग में खावे कि नहीं रे करके। एक काम करता हूँ। नहीं है, जा। गुस्सा से काम नहीं, प्यार से समझा के देखता हूँ, प्यार से समझ जा तो ठीक, नहीं तो आज एकर भगवान भला मालिक हे। हाँ, ले, ले भाई, मोला समझा कैसे करूँ, ले। साले अतका सब बात ला जानथे, लेकिन गुस्सा से चिल्लाथे ला समझ नहीं आथे ला। हाँ, देख, मैं तोला प्यार से भाई बोलत हूँ, भाई। हाँ, ते मोर भाई हस ना? हाँ, मैं तोर भाई हूँ। मैं तोर भाई हूँ ना? हाँ, ते मोर भाई हस। काबर मारथस बे साढ़ू? चुप! अरे मैं तोर साढ़ू नजर करे। त भाई भाई मन तो साढ़ू होथे। ओए! ओ वाला भाई नहीं बोलत हूँ। ये में तो नहीं बनिस। तो का करो? हाँ। कैसे कर दिया अब ले? हाँ। मैं तोर हाथ जोड़त हूँ जी। हाँ। हाँ। कब आयस मितान सीताराम? ये साले ऐसे कर देता, मैं सीताराम नहीं करूँगा, ये दे। अरे तोर जैसे पागल साला मैं अपन मितान बनाहूँ। अतका गाबी ते दिन नहीं आए। ऐसे का? अब अंतिम और लास्ट बार ला समझा के हाँ, ले देखो, फिर अगर समझा एकर बाद नहीं समझिस, सुन, देख, मैं तोर पैर पड़त हूँ यार, यहाँ से चले जा। या, कब आए छोटू? मैं छोटू हूँ। त साले पाँव पर मैं तनी पूछूं मैं कब आए? ओए! देख, अब लास्ट और अंतिम बार बोलत हूँ, यहाँ से जाना है तो जा, नहीं तो ठीक नहीं होई, समझे? ए! उंगली नीचे करके बात कर। ए, उंगली नीचे करके बात कर। ए! आवाज नीचे। कंट्रोल उदय, कंट्रोल। आय! बोल। पंगा बस नहीं लेना। अच्छा, का कर लेबे? मिट्टी में मिला दूंगा। अच्छा। मार दे, मार दे, मार। एक झापड़ दूँ नी, जतना मर्दानगी सब बाहर निकल जाही। तेरे नाम का कुत्ता पालूं? जा पाल ले, सुबह शाम राजा राजा जपत रहे, समझे? काटने को नहीं आता और भौंकने को चले आए बे। अबे जा, पतली गली से निकल ले, समझे? इही म तोर भलाई हे। ए राजा! हाँ बोल। ये 2.5 किलो का हाथ जब पड़ेगा ना, अच्छा। उठता नहीं बेटा, सीधा ऊपर उठ जाता है। अबे ओए पागल, अपन 2.5 किलो का हाथ ला ना, अपन पाल संभाल के रख। अगर आज राजा से लड़बे ना, माँ कसम, तोर 2.5 किलो के हाथ ला उखाड़ के फेंक दूं। कुछ काम नहीं है साले। दूध मांगोगे तो खीर देंगे। अच्छा। साले खुशबू मांगोगे तो ठाड़े ठाड़ चीर देंगे। अबे भाई पागल, मोला खुशबू चाहिए भी नहीं। जा रख लेता है। ए राजा! हाँ बोल। महूं अपन दाई के दूध पिए हों रे। अबे, तब मैं का करों? अगर ते भी एक बाप के औलाद हस ना, अच्छा। ते चल आज मोर सन दूधी हाथ हो जाए। अच्छा, मतलब तै राजा साथ लड़ना चाहत हस? अगर ते जीत गे ना राजा, अच्छा। ते खुशबू ला मैं राखूं। ये तो बहुत ही अच्छी बात है। अगर मैं जीत गेंव ना, हाँ। ते खुशबू ला तोला राखे लागही। अबे ओए पागल, खड़े खड़े सपना देखना छोड़ दे। और हाँ, मोला अतना पता है कि आज तै मोर हाथ से मार खाने वाला हस, मतलब तै हारने वाला हस। एकर मतलब खुशबू ला तै राखने वाला, समझे? साले इतना कुचरई कुचरेगा तेरे को आज। अच्छा, तै कसम है माँ भवानी के, आज मैं तेरे को इधर जिंदा गाड़ेगा। ओए, चाहे कसम माँ भवानी के खा ले या फिर कार्तिक महाराज के खा ले, मगर आज तोला ये राजा के हाथ से ना कोनो नहीं बचा सके, समझे? त तैयार हस? त तैयार हो जा। बजा रे मनीष, आज ते राजा कांदा ल धरिस। का बोलत रहेस रे? फिर से बोल एक बार। का डायलॉग मारत रहेस एकरा? पंगा नहीं लेना। मार दे, पंगा ले ले। अउ का बोलेस? दूध मांगोगे तो खीर देंगे। अब मैं तेरे को, चल, चल। और का बोलेस? कातिया? कहाँ का कातिया बे? हैं? और मांस, दम है तो। हाँ, और आज के बाद ना, ये राजा से नहीं, कहाँ जात हस? रुक! राजा से पंगा मत लेबे, सब जा! ए दाई, ए ददा, नी सकाय दाई, मोर पूरा छर्रा कटोरी ढीला हो गे रे, मोर फिर भी सब गोल हो गे रे। मोला तो बिहनिया कन टिटनेस के सूजी देवाय लगही तइसे। अबे, अतरा मार खाय के बावजूद पागल जैसे हंसथस। अरे रस्सी जल के फिर ओकर बल नहीं गे। ओए! पुष्पा! बाप रे, तोर एटीट्यूड। पुष्पा राज! मैं झुकेगा नहीं साला। अबे ओए, कहाँ छुपत हस? आ तोला मैं झुकात हूँ, चला। आ ना रे, मैं झुकात हूँ, चला। भागिस का जी हे? ओए, बाहर निकल। बे, मैं चपका जाहूँ बे मोर कर म। चल बाहर निकल। चुप! इती आ, इती आ। फेर नी मारबे, तहन। अच्छा बाबा, नी मारों, चल। हाँ, हाँ। चल, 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 चल। नी मारबे तहन तोला अंडा गोली देहूँ। कासन गोली बे, मोला कोई अंडा उंडा गोली नी खाना, चुपचाप। ले न तीन न त। तीन न त। तीन, अन, अन, अन। बनी ताकत नहीं का। अच्छा, देख, अब आ गेस, तो मोला एक बात बता। देख, मैं प्यार से पूछत हूँ, सही सही और सीधा सीधा जवाब देबे, तहन तोला नी मारों, हैं? अच्छा, एक बात बता। हाँ। तहीं हरस ना, जो खुशबू ला घर से कॉलेज और कॉलेज से घर लानत रहेस? ते नी जानस बे, मिही त हरों जी। प्यार से पूछा तो बे बोलना जरूरी है? अच्छा सुन, तो तैं हरस ना, तो सुन, अब आज के बाद खुशखबरी तोर लिए। हाँ, हाँ। बना ले खुशबू ला अपन मेहरारू और हमेशा घुमावत रबे और फिरावत रबे। मैं तो चला। Good bye. भाग तेकर साले ल इतना छरई छरे रहितेंव माँ कसम। डरपोक आदमी। अबे, कोन ला डरपोक बोलेस रे? कते तन की सो बता तो, मतलब भी बता ना। डर्रा गेस रे राजा। अबे डरपोक टरी। फट गे रे साले तोर रे। तोर फट गे रे। आत रे दारी, कहाँ रे, कहाँ हस रे? आने भाई। अबे जा ना, जा ना, तोर जैसे डरपोक आदमी से मैं लड़ना नहीं चाहूँ। हिम्मत है तो आई करा। ए दारी बक्सा ल उठा के पटकहूँ साले तोर। अबे चपका जाबे, रुक। नी सकों रे, करा रे यार। अगर सचमुच मर्द के औलाद हस, एक बाप के बच्चा हस, तो रुक। कुछ सोच दिस रे। ए छोटू, छोटू, ओए, का हो गे रे? साले मोला हाथ देखी तहन हार्ट अटैक आगे तइसे लागथे। मैं त काली के मर गे हूँ भाई। का हो गे हस? काली के मर गे हूँ। अच्छा, ते मर गे हूँ कथस, त बात कइसे करत हस जी? मोर आत्मा भटकत हे, गोठियात होही भाई। अरे, ये संसार में कोनो लाश बात नहीं कर सके, कोनो मुर्दा नहीं बात करे, ते कैसे बात करत हस? त साले मैं मर गे हूँ कहात हों, मोर सन गोठियाबे त नहीं गोठियाहूँ बे। त कैसे उठ गे बे? साले मर गे हूँ कहात हों, एकदम टुड़ुंग लग बैठा थे। साले एक्टिंग के दुकान, कतना प्यार से समझाएंव तोला, भाई बोलो, नहीं मानेस ना, आ तो तोला अतना मरई मारहूँ। सुन, तोला प्यार से भाई बोलेंव, तोर हाथ जोड़ेंव, तोर पैर पड़ेंव, लेकिन तैं मोर बात ला नहीं मानेस। आ तो तोला अतना घिरला घिरला के मारहूँ, जब रात में सुतबे ना, तब तोला ये राजा के शकल याद आही सपना में। साले, कितना प्यार से समझा। अबे, अबे, मत तीन, अबे, मत तीन। और हाँ, आज के बाद भगवान से सिर्फ एक ही दुआ करबे कि तोर और मोर मुलाकात दोबारा झन होय। अगर दोबारा मोर नजर के सामने आस ना, कसम भवानी के, जिंदा धरती में गाड़ दूं। समझे? साले, इसने ढकलबे बे, साले मोर माड़ी के हाड़ा निकल गे रही। जाके कल एक्सरे करवा लेबे, ठीक है? हाय मेरे दोस्त। लौट के आजा, बिन तेरी जिंदगी अधूरी है। आके तू देख मेरी हालत को, बिन तेरी जिंदगी अधूरी है। ऐ मेरे दोस्त, लौट के बर्बाद कर दे हे मोला, फंसा दे हे रे, फंसा दे हे रे, बदनाम कर दे हे मोला, पिटवा दे हे रे, मार मार के गोड़ हाथ ला सजिया दे रे। ए खुशबू फांसी दे रे, मरत ले मार खवा के। ए रानी फांसी दे रे, कूटत ले मार खवा के। काबर बइठे हस तैं हा रिसा के। घुघुवा सन मुँह ला फुलो के। का हो गे रे नन्ना? फर्स्ट हो गेस, ई काकरो सन भ्रष्ट हो गेस। तोला का चाहिए नोनी, बता, क्योंकि टाइगर अभी जिंदा है। भले मार के मारे अल्लर हो गे, लेकिन जिंदा है। तोला का चाहिए, बता। मोला कुछ नहीं चाहिए, मोला सिर्फ राजा चाहिए, राजा, राजा, राजा। राजा, राजा, राजा। बजा दिस मोर बैंड बाजा। अतका साले बैंड पार्टी वाला मन नी पीटे बैंड ला। इतना पीटे हे, मैं बैंड हो गे हूँ। अरे खुशबू, बने हे रे, बने हे। तुंहर प्यार अमर रहे दाई। तुमन प्यार करो अउ मैं फटक ले मार खाओं। अतका मार दो साले, काकरो भाड़ी परदा कूदबे ते नी मिले। मैं काकरो खेरपा तक ला नी कूदे हूँ मैं। मैं नी रहूँ दादा। तोला का चाहिए नोनी, बता। राजा चाहिए? नहीं। ओ राजा के नामे मत लेबे। वो तोला बजा दिस, ओकर बाद मोला बजा दिस। मैं नी रहूँ दादा। नहीं हो गुरु, जाना मत, जाना मत छोड़ के। मैं नी रहूँ। रुक जाना। मैं नी रहूँ। कहाँ जाबे? मैं ढुनढुनी बाबा बने जाऊँ। नान चट्टा मुरल लडू टुनुन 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 टुनुन। अब मैं तोला छोड़ के जात हों खुशबू। अब मैं जाहूँ सीधा राजिम कुंभ, कुलेश्वर धाम, त्रिवेणी संगम। काबर? नांगा बाबा बने। आबे तहाँ राजिम मोला देखे बर। काबर जाबे करे टूरी नहीं तो। कहूँ ठंडा में दंग दंगा सुते रहूँ। भूसड़ी चा बाबा जे कला नी चाप नहीं ते कला राठा दी दे। अब मैं तोला छोड़ के जात हों खुशबू। नहीं रंगू, रुक जाना। मैं तो रमता जोगिया, मेरा दुनिया से क्या काम। मैं तो रमता जोगी, मैं तो रमता जोगी राम, मेरा दुनिया से क्या काम, मैं तो रमता जोगी। मैं तो रमता जोगी, मेरा दुनिया से क्या काम, मैं तो रमता जोगी राम, ए रंगो। दुनिया से क्या काम। ए रंगो। का रे? नीचे ला देख ना। उठ ना रंगो। मैं लुट गई, मैं बर्बाद हो गई। लुका ले तोर चेहरा ला, लागे झन ककरो नजरिया रे। चुप, चुप रहो। साले देखा डारिस तौ काला लुकाहूं भी। ए दई, ए त मोर कातिक भगवान की जय कर देतिस। बाँचिस का रे। माँ कसम, ए दे, ए मोर लेगिस ल नी पहिरे रहितेंव नी, मोर तो सियावर रामचंद्र की जय, शंकर भगवान की जय। तेला का बोलती तो। ते एला छोड़। दिमाग खराब कर दे टूरी ह। तो साले रात दिन के तीरे में इसने ढील हो जात बपरी ह। नीचा घान धर रहा। ले काबर बलाए बता। चुप ना रे। काबर दबकाथस? नी दबकांव दादा, एकर पेट के लइका चमक जाही दादा। तुमन काला राखहू, सेकंड हैंड ला रखबे? नी बाबा, भले झिल्ली भी नहीं है, राख लूं, फिर सेकंड हैंड ला नी राखूं। ले, ले उठ नोनी। उठा ना। नहीं उठाएगा मैं। पुष्पा, पुष्पा के बड़े दई हूँ मैं। झुकेगा नहीं साला। तू उठेगा, इसको मत तीरो, इसको। यहाँ छोटा सा दिल रहता है। चलो, काबर रोथस कि हाँसथस रे? काबर इसने अतिक किस्ती करी है? ले उठ। उठा ना। उठ, थोड़ा, थोड़ा ताकत लगाओ, सांस लो, जोर लगाओ, थोड़ा से जोर लगाओ। ए दई माँ। ए दई, खींच कर हो दी का बोई है। से दई कथस रे, डर लाग गे रिहिस मोला। सरी गोड़ हाथ पिरात हे, बने उठा दे रे। अरे मैं ही कर हो दी का रे अस्पताल। ले, 102 ल बलाहूँ बिहनिया कन। हाँ, हाँ। अब मोला कहीं ले चल ना। मोला फंसा के डारे चारा हो जाही का रे? मैं मर जाहूँ, मैं तोर बिना नहीं रहूँ। मैं का करे हूँ पिताजी? मोला कहीं ले चल ना, मैं मर जाहूँ, मैं जिया नहीं। अच्छा काम करे रे खुशबू। दिल गार्डन गार्डन हो गे मोर। माँ कसम, घर तन जाबे त घर तन डोकरी डोकरा मन पीट पुटा डारही बबा। एकर ले अइसे कर नोनी, धान वान लुए ल नी जान। चल बोरिया बस्ता ल धर अउ उत्तर प्रदेश तन ईंटा बनाए ल जाबो चल। मैं नहीं जाऊँ। नहीं जाए? हाँ। काबर नी जास रे? मोला ईंटा बनानी है, मैं नहीं जाऊँ। ईंटा बनानी है? नहीं है। ए, टूरा मन सन प्यार करे ला जाथे। अरे लेड़की बांगालिन, ईंटा बनाए ल नी आए कहाथे। पहली ईंटा बनाए ल सीखो, तब प्यार करो। अउ ले तो कोई तन भाग के जाहू, त तोर ददा पोसी। ले, मिहिच साले माटी ल खनहूँ, मिहिच पानी रुतहूँ, मिहिच माटी ल सानहूँ, मिहिच सांचा म खपलहूँ। एक आध दिन साले मिही खपला जाहूँ ईंटा। ए भगवान, ए परमात्मा, कुछ तो मोला रद्दा देखा। ए! जीता था जिसके लिए, उसके लिए मरता था। जीता था जिसके लिए, उसके लिए मरता था। एक ऐसा लड़का था जिसे मैं प्यार करता था। एक ऐसा लड़का था जिसे मैं प्यार करता था। सपना, तोर अजय देवांगन तो छोड़ के चल दिस सपना। सुनील शेट्टी ल फंसा के अब तोर ददा मामा ठाकुर मोर का करही रे? तुमन हाँसो दई हो, मोर मार के मारे साले मोर थूकू तक नइ निकलत। ए टूरी का पीरा खात हे, ओकर ले जादा मैं पीरा खात हँव। कभू कभू अइसे लागथे, ए टूरी ल पहिली मिही हो दूहूँ तइसे लागथे। जान से भी ज्यादा चाहा था उसको, उसने ही धोखा दिया, उसने ही धोखा दिया। जान से भी ज्यादा चाहा था उसको, उसने ही धोखा दिया, उसने ही धोखा दिया। बना के उसने बिगाड़ा मेरा आशियाँ। एक ऐसा लड़का था जिसे मैं प्यार करता था। एक ऐसा लड़का था जिसे मैं प्यार अमले मन करता था। चुप! चुप! का होगे? तोर लइका होगे। साले दिमाग खराब करथस। प्यार करथस तो थोथना करथस। साले नानचुन गेदी लइका, काबर रोवथस भाई? एक नंबर गाना गाथस। तोर गाना ल सुन के मोर दिल छेदा होगे रे। ए रूपनाथ। काय? तहूँ काकरो सन प्यार करे रहे का जी? हैं? काकरो सन प्यार करे रहे? सागर चंद्राकर की ओर से। हाँ, हाँ। ए, हाँ। ओ, पहिली करत रहेंव, पहिली। ते पहिली करत रहे? तोर असन खसबुसहा ल कोन लाइन मारे रे? वहू टूरी रिहिस होही, भूतही टाइप के रिहिस होही एकरे असन। सुने रहेंव तुंहरे सगा यादव कहिके। हाव, सगाच हे ना। काय हे, एकर घटना काय होइस, दुनों झन सगा सगा मनपसंद शादी करे रिहिस हे। सगाई होइस, एक साल नइ होइस, तहन दूसरा सन भाग गे। ओकरे याद में गाथस ना? रूपनाथ। काय? ओ टूरी के के झन लोग लइका हे अभी के डेट में? दू झन हे ना। दू झन हे। अउ तोर मॉडल आथे त अपन गाँव म तोला पूछथे कि नइ पूछे? पूछथे ना। हाँ, काला नइ पूछही, पुराना प्यार ला थोड़ी भुला जाही आदमी। अउ तोर लइका मन ला देखात होही ना? वाह, काबर नइ देखे, देखाथे। ए दे पेटी बजत हे ते तोर ममा ए रे। साले बने कही कहत रहिस होही बिलवा नहीं तो। का नाम के छोटू, साग भाजी वाला बहू। हमर गांव जाथे गा बेचारा बेचे बर, फ्री में देथे। देबे में बतात, 1 किलो देबे काली जाबे ता। सागर चंद्राकर के तरफ से 300 पुरस्कार मिले हे भैया ला, रंगधारा परिवार के तरफ से बहुत बहुत धन्यवाद। चल नोनी खुशबू, ए घर आ गेन बहिनी। ए दई घर आ गे। हाँ। माँ। रोवत मत जा, चुप्पे जाबे। का बा? इसने मार खवा देबे का रे टूरी? देख, डोकी दई आही ना, त ऐसे कोंघरती कोंघरती रेंगबे, ऐसे, ऐसे। ऐसे, ऐसे चकराहा चकराहा मत रेंगबे। नी तोर पेट ला देख के मोर मर्डर कर दिही। ए खुशबू! हाँ रोगो। तोला रोंगो के रहत ले कोई टेंशन ले के जरूरत नहीं है। हाँ। वो राजा तोला छोड़ के गे हे ना। हाँ, रोंगो। एक दिन ओला वापस नहीं लाहूं ना उल्टा पांव, ते मोर नाम बदल देबे। कोनो कोई गलती नहीं करे हस खुशबू। प्यार करे हस, कोनो पाप तो नहीं करे हस ना? नहीं रोंगो, नहीं। Baby, sit down baby, sit down, sit down. बैठ जाओ, बैठ जाओ, रूपनाथ के मुड़ी में बैठ जा, जा। ए डोकरी दाई, आ ना वो, इहाँ पूरा रोहा पोहा हो गे वो। हेलो। आ दाई, आ। कहाँ जावत हस गोरी वो? कहाँ जावत हस गोरी वो? लकर धकर, लकर धकर, लकर धकर, लकर धकर। मैं देखंव रे तोला, लकर धकर, लकर धकर। राजा टूटा रे, का पत्थर मारे, राजा टूटा रे, का पत्थर मारे। वो मत रहे हम हैं जकर बकर, लटर लटर। का बतावंव मैं तोला, मन मा हे डर, मन मा हे डर, मोर जीव भी करथे धकर धकर, धकर धकर। मैं तोला नहीं देखत रहेंव बेटू। एक गदा दूं, तोर ददा याद आ जाय, मोर मट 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 करेगा, मट मट ही। का होगे, काबर गुस्सा होथस देते हैं? ये का हे? एला काय? लुगरा हरे हो, काय हरे? ये लुगरा नहीं है, उघरा है। मजाक करे के आदत नहीं छूटे अभी तक ले। एला काय लुगरा कथे हो? एला नेट साड़ी कथे का? हाँ, ये नेट साड़ी। अइसने मन देखथे तहन सेट कर। चुप भाई, मामा निकाल। आनी बानी के लिए गोठियात हस। अच्छा सुन ना। हाँ? हाँ, नोनी कहाँ हे रे? नहीं? हाँ, कहाँ वो यहाँ भसकने आए हैं, कहाँ? काय एक झन टुसुर फुसुर करथस दई? कुछ नहीं, कुछ नहीं। खुशबू हा कहाँ हे, कहत रहेंव? खुशबू हा बदबू हो गे। अरे नोनी ल पूछत हों मैं, हाँ। नोनी हा पोनी हो गे। ओहो, कभी भी सोझ बाय जवाब ल नहीं दे, कहीं पूछबे तो। ते नहीं जानस डोकरी दाई। काय होगे? जब ले खुशबू हा कॉलेज के रिजल्ट ल सुने हे ना, हाँ। न काकरो सन गोठियाथे, न काकरो सन हुंके, न काकरो सन भूंके। कोन जनी ददा वो टूरी ल का धरे, का भूत हे, का परेत हे, का टोनही, का टामन हे, का सोधे हे, का ओधे हे। मैं नहीं जानंव, खुशबू ला पूछ। अंडरस्टैंड? काय कहे? अंडा ल खाओ, पानी ल खुशबू, ते रोथस का वो? माँ। का होगे बेटी? कोन हे का कहिस तोला, बता तो। काबर रोथस? सुनत हस माँ? हाँ बता, का होगे? रोंगो मोला अब्बड़ मारिस हे माँ। का? मैं मारे हंव। एला पूजो रे भैया। ए! मोर लइका ला मैं आज तक चिल्ला के नहीं गोठियाय हंव, अउ तोर अतका हिम्मत बढ़ गे, ओकर ऊपर हाथ उठाबे ते, हाँ? काबर रोथस नोनी, हाँ? ये ला प्यार, ये ला प्यार, ये ला प्यार हो गे पहली बार, ये ला प्यार, ये भाग ले, मार दूं। काबर रोथे बता ना गा, मोला बड़ चिंता होथे। जतर खतर हो का हे तेला नहीं पूछस डोकरी। मुहीच ला पूछत रथस। ते हा संग में आथस जाथस तो तोला नहीं पूछूं तो कोन ला पूछूं, हैं? ए दारे, डायरेक्ट बताहूं तोला। एकदम मैं राड़ भाई पट बोलथों, जमथे जम नहीं त हटा वाला चलथे मोर करा। मारबे त मारबे, डोकरा काट ले, तोला पाटी दूं। मारे मोर दुश्मन मन। ए डोकरी दाई। हाँ। ते शॉर्टकट में नानी बन गे हस वो। मार, मार, मार। ये ते का बोलत हस रघु? तोर दिमाग ठीक हे? होश में भी हस ते हो? मैं होश में हंव, तोर बेटी होश में नहीं, समझ गए? का नाप सनाप बोलत हस खुशबू के बारे में? नाप सनाप नहीं बोला, तोर बेटी हे नाप सनाप करके। अच्छा, खुशबू, बाहर निकल तो। चल तो रे, चल ना रे, कोन मारिस तोला रे? मैं बात करत हंव ना। ये का बोलत हे रोगो? हाँ माँ। मोर जी बहुत घबरात हे। हाँ। का होगे बता ना? का बोलत हे रोगो? रोंगो, रोंगो बोलत हे ना माँ। हाँ। रोंगो बोलत हे बात सच हे माँ। हरामजादे! बेशरम लड़के! अच्छा नाम कमाए उसका। मोर मान मर्यादा इज्जत सब ले मिट्टी मिला के रख दे। रणचंडी बन वो मोर देवी द्रौपदी, खुशबू ला मारे बर चंडी दाई पूरा। माँ, मोला माफ कर दे ना माँ, मोर से बड़ गलती हो गे माँ। अतना बन गुस्सा मत हो ना माँ। खड़े हो ते हा, तोला माफ कर दों मैं हा। अरे छोटे लइका अस कते हा, का सही हे, का गलत हे, इतना भी तोर पास ज्ञान नहीं हे खुशबू, तो इतना पढ़ाई लिखाई करके का फायदा हे? चुप बेटी, चुप। भाग टूरा। मोला टूरा कथे, मैं बने चुप कर, मोला टूरा कथे, मरो कहीं मरो। अरे मैं तो ये सोचे रहेंव कि मोर बेटी पढ़ लिख के दुनिया में नाम रोशन करही करके, अउ आज अपन मुंह में कालिख पोत के आ गेस। तोर जैसे औलाद से अच्छा मैं बांझ रहे रहतेंव। माँ, अइसे काबर बोलथस माँ? बस। बांझ रहे रहते त ते बिहाव काबर करे? हमर मन। करना च नहीं रहिस, इसने परेतिन असन किंजरत रहते। अइसे मत बोल ना माँ, मोला माफ कर दे ना माँ। तैं जो गलती करे हस ना नोनी, ओकर बाद मैं तोला एक पल ए घर में बर्दाश्त नहीं करंव। अरे तोर का हे, हाँ? तैं तो आके चले जाबे, मोला ये समाज के साथ उठना बैठना हे। आज जो तैं गलती करे हस ना, ओकर बाद मोर घर में, मोर जिंदगी में तोर लिए कोई जगह नहीं हे। नहीं। तैं मोर लिए मर गेस। नहीं माँ। तैं मोर नजर से दूर हो जा। नहीं माँ। दूर हो जा, मैं तोर शकल भी देखना नहीं चाहूँ। नहीं माँ, मोला अइसे घर ले मत निकाल ना माँ। बोले हों ना जा करके। नहीं माँ, मैं नहीं जाऊँ मैं, हाँ। नहीं जास? तैं अइसे नहीं मानस तैं, हाँ। नहीं माँ। चल निकल। दोबारा लौट के मत आबे मोर घर में। रंगू भैया। काय खुशबू भौजी? माँ मोला घर ले निकालत मोर के भैया। त मैं कैसे करूं? मैं का करूं? मैं का करूं? बचा ना गा। उपाय गाना बनैया मन सही बनाथे रे, सोच समझ के बनाथे। मैं तो धर डारेंव कांदा ला, धर डारेंव कांदा ला, टूरी तोरे चक्कर म रे। मैं तो धर डारेंव कांदा ला, धर डारेंव कांदा ला, टूरी तोरे चक्कर म रे। समझ आ गे ना, ये गाना कदे करके? सब झन सुने रहिस होही, लेकिन ये गाना कदे करके, ई करके गाना हे। ए खुशबू, ये तो आजकल के लइका मन नी समझो रे। हाँ। ए दुनिया बहुत बड़े हे नोनी। हाँ रघु। कोई कर जी खा लेबे बहिनी। हाँ। तोला डउका के दुकान परे हे रे। एक झन बर रोथस, चल दादर गांव चल, डउका के लाइन लगा दूं, चल। मोला सिर्फ राजा चाहिए और कोई नहीं, सिर्फ राजा। राजा ह बजा के भाग गे। मोला बजा दे ज्यादा। ठीक हे माँ, ठीक हे, मोला घर से निकाला, ठीक हे, मैं चले जात हूँ। अब काकरो पे बोझ बनना नहीं चाहूँ माँ। मैं यहाँ से जाऊँ तो मन सुख शांति से रहूँ। ए खुश। तो जा ना। अभी चले जात हूँ। देख नोनी, चिंता मत कर, मोला फोन करत रह बीच बात में। देख। मैं मरूँ, मैं नहीं फोन वोन करूँ। पाँव रही ते पनही के दुकान नहीं हे रे नोनी। ठीक है, अब मैं चले जात हूँ। जा सजना, तुझको भुला दिया, जा सजना, तुझको भुला दिया, वादा किया हंसाने को, वादा किया हंसाने को, मुझको फंसा दिया, जा सजना, तुझको भुला दिया, जा सजना, तुझको भुला दिया। जिंदगी की राहों में। ए खुशबू, आज सबसे हम अकेले हैं। मोर कर कहीं नहीं हे बहिनी, एक ठन लुगरी। जिंदगी की राहों में सबसे हम अकेले हैं। है कयामत की, भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, और हम अकेले हैं। एक तरफ तन्हा है, सौ में भी अकेले हैं। आईने के सौ टुकड़े करके हमने देखे हैं। मैं काय करों भाई, मोर कुछ समझ में नहीं आत हे। ये लड़की आज इतना बड़े गलती कर डरे। अगर मैं एला माफ करके अपन घर में रख लेथों, तो मैं दुनिया ला का जवाब दूं? ये समाज, ये बिरादरी ला मैं का मुंह दिखाऊं? और अगर गुस्सा गुस्सा में मार पीट के घर से निकाल देथों, तो जाके कहीं आत्महत्या कर लिही। बाद में मोरे नुकसान होही, मैं का करों? तेकर ले जो भी होही देख लूहूं दई, मैं मोर लइका ल नी जान दों इसने। ए, ये खुशबू। हाँ, माँ। आ नोनी, मोला छोड़ के मत जा रे। माँ। खुशबू। कति बोचक दिस रे। या, ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का ये संगम है। ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते, होते हैं अंबर पर धरती पे जुड़ जाते। टुलुराम, टाराराम, टाराराम, ढीरीराम। बंधन, ये है बंधन। बंधन, ये है बंधन। मैं तो बीन बजाऊंगा, मैं तो तुझे बुलाऊंगा। मेरे नाग राजा तू ना आना, भाग जाना। तेरा मेरा है दुश्मन जमाना, तेरा मेरा है दुश्मन जमाना। सांप देखाथे। मेरे नन्हे भूल न जाना, तू अपना फर्ज निभाना, मेरे दूध। मोर दूध नहीं, एकर दूध। अरे मोर दूध का तो। तमीज नहीं। माँ। काय? इसे कैसे करत रहिस माँ? कैसे करबो दई? सरी बदनामी ला कमा के आए हों, अब भुगतबो हमन जिंदगी भर। अपन के बेटी ला कोई ऐसे मार पीट के कोई घर से निकालथे का? कुत्ते! You are right, ठीक बोल रही हो। मोर लइका कहाँ करलई होही कहिके, मैं ह मरे हों तो मोला कुत्ती कहाथे। हाँ हो रे, मैं ह कुत्ती हूँ, अउ तोर पापा ह कुत्ता हे। अउ मैं ह बनबिलवा पिला हूँ। मैं ह चिया पिला मन ला जादा खाथों। आधा तो टूरा के सेती एको दिन साथ मा मर जाहूँ मैं कहूँ। नहीं तो नहीं, नहीं, एला नहीं धमकाओं। ओकर पापा आके मोला पूछही कि सब काय मोंगरा कहिथे, मैं का जवाब ला दूहूँ? तोर तो सीधा मोंगरा करही मोंगरा। तेकर ले टूरा ल मैं चुपचाप फंसाथों दई, नहीं तो भाग जाही। अपन चले, हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए। ला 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 ला। ली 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 ली। ली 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 ली। कहाँ जात हस रे? तोर गठरी ला बांधे ले रोंगो, अब होगे जाए के बेरा। तोर गठरी ला बांधे ले रोंगो, अब होगे जाए के बेरा। अब होगे जाए के बेरा, होगे जाए के बेरा। मत जा। अब होगे जाए के बेरा, होगे जाए के बेरा। तोर गठरी ला बांधे ले रोंगो, अब होगे जाए के बेरा। तोर गठरी ला बांधे ले रोंगो, अब होगे जाए के बेरा। ए बाबू। काय बेटी? मोला बेटी कहाथे। कहीं भी कहा दे यार, चुपचाप सुन लूँ, कुछ भी कहा, हाँ कहि दूँ। तोर बर ना, ये लाए हों रे। बताओ। हाँ। ते मस्त पीथस ती वाला चीज। कदे वाला ला? प्लेन, गोवा, रम, whisky, Mirinda, Coca Cola, vodka, Thums up, Pepsi. ए वो। काय गा? रोमियो शोले घला लाने हस। हाँ, लाए हों, लाए हों। यार, मजा आ गया। Come on. ओतका तो खोजत रहिथस, हरामी। कइसे करथस रे ये दई? ए, डिस्को डाल। मस्त नाचथस दई। चल रे। कहाँ रे? सब उतार के लिटिल लिटिल बनाब। मैं तोर बर लान दूहूँ केहेंव, अभी नइ लाए हों गा। चुप! मैं जानत रहेंव, ठकथस। हम का तो चुनाते के कौन? कइसे करबो वो अब वो? सुन ना बेटा, हैं? गलती तो कर डरिस लइका ह, कइसे करहूँ, मार के फेंक दूहूँ का, बता तो। नहीं बनेगा। नहीं बनेगा। काला मार के फेंकबे भाई है। लइका जांग में हाथ दी, जांग ला काट के थोड़ी फेंक दे। थोड़ी फेंक दे है। मैं कहता हूँ भाई, लइका बुद्धि से। तो? अगर बबा के मार से बचना हे ना, हाँ। हमन ला ये रातों रात एक केस ला सलटाए लगही। उहीच ला कहत हों। मैं जात हों, हाँ। डीओ ट्रांसफार्मर लगे ना, हाँ। फेंक के डंडम दूं। ये दई रे। लाइन गोल होही त पल्ला भागत हूँ। हाँ। तहन जब अंधियार होही ना, त चोरहा टाइप के खुशबू खोली म खुसरहूँ। हाँ। अउ सुते रही ना, हाँ। ओकर पेट के लइका ला निकाल के तोर पेट में भर देबो। डोकरा रायपुर ले ही मोर लइका हे कही। चुप! अंते तंते झन गोठिया दे, हमला डर लागत हे। तेकर ले मोर पेट में भर दे। इधर? मोर ऑपरेशन नहीं होय। कइसे करबे तहाँ? नहीं सकूं ते का, छत्तीसगढ़ में जा खोहूं। अरे, तोला मजाक सूझत हे रे टूरा। आयुष्मान कार्ड में हो जाही ते का? चुप। दूसरा उपाय बता, मोला पसंद नहीं। तुहाँ का दूबी मिल जाही? हाँ, हाँ, बे तो। फूल मिल जाही? एक कन कटोरी में चउर ला धोए रबे। हाँ। अउ बड़े वाला पीढ़ा ल धोए रबे। हाँ। तीन जगह एक ठो दिया ल बारे रबे। हाँ। तीन जगह दूबी फूल चावल, दूबी फूल चावल करे रबे। हाँ, हाँ। अउ पानी अउ हूम जग ल राखे रबे। हाँ बा। डोकरा 5 बजे आही। हाँ। तीनों झन के गोड़ ल धोवही। हाँ। अउ दाना चबा के पहिली तोला पूजही। मैं नहीं मारों दाई। ओकर बाद खुशबू ल पूजही। ये दाई। ये साले कतको हूम दिही तभू नी चाबो रे दाना वाना। अच्छा। मैं नी चाबहूं तभू ल डोकरा ठेंगा पूज दिही। अरे तोला कहीं उपाय बताही कहात हों तो ते डरवात हस मोला। तोर तो बहुत नाटक रथे डोकरी, अब ते नी जानस, मोर बबा कर फोन लगाथों। अरे लगा। खच खच खुचड़ खुचड़ खच, खच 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 खच, खचा खच। हेलो। हेलो। कोन हे जी? तोर बाबा बोलत रे। ते अभी नीच मरे हस बे। हाँ? अरे टेशन में आ टूरा लगे बा। टेशन में हस? हाँ, टेशन में जल्दी आ। मोर रात ले टेशन में ठेंसा जा रहे हैं। हाँ? हाँ, हाँ, उही कर रहे रहे। हाँ, जल्दी आ, जल्दी। चल, ठीक है, लव you, thank you. वाह, का हो गया? ले मैं आ, ठीक है? हाँ, हाँ। चल, ठीक है। गाड़ी टेशन में आवे, गाड़ी टेशन में आवे, गाड़ी टेशन में आवे, गाड़ी टेशन में आवे। मया होई सबे मया वाला, मया होई सबे मया वाला, गाड़ी टेशन में आवे, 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 गाड़ी टेशन में आवे। अभी एक नंबर दिखे ढोल डॉक्टर। का हो गया तो? क्या फिटनेस है। पूरा उसका दिया पेट वेट को। एकदम बम लगत हे बाबा। ये लड़का कर एक ठा दिमाग नहीं रहा है। फिर का हो? कस रे बाबू, काकर संग सूत के आए हस रे? रेल में सूत के रहे काका? यहाँ दे काई चुंदी असन लटके रहिस हे। वो पाका चुंदी, डोकरी वोकरी कोई। कस रे बाबू, अतका दिन ले गाँव लाए लेड़गा मोर पानी परत जी। हाँ? ते पर में धुन में पर। कोन गाँव गे रहिस हे? मैं गे रहेंव। देख बेटा, जे गाँव जाथे ते पाँव परथे कइसे जी? ले भाई, मैं पढ़ देथंव। ओह, पेट के पापड़। पुष्पराज झुकेगा नहीं साला। घर तनी सब बढ़िया बढ़िया? सब बढ़िया बढ़िया, सबके तबीयत खराब हे अभी। का हो गे? खांसी, बुखार, मलेरिया। हैं? डोकी दाई ल मलेरिया हो गे, तो छोटे टूरी ल लवेरिया हो गे। अउ मोला साले फेर कोरोना होही तइसे लागत। हैं? स्वाइन फ्लू, बर्ड फ्लू, ओ जतका फ्लू फ्लू बीमारी हे ते सब होही हमन। चल टूरा घर जाबो। चल जल्दी जाबो, चल। हाँ। चल ठीक हे, आओ। गाड़ी टेसन म आबे वो, गाड़ी टेसन म आबे, गाड़ी टेसन म आबे, गाड़ी टेसन म आबे, गाड़ी टेसन म आबे, गाड़ी टेसन म आबे। हाँ। छोटू, हाँ? इकर बइठे रहे। कइसे हो गे? मैं डोकी दाई नना लोटा म पानी धर के भेजत हंव। ठीक हे? इतना आदर सम्मान। अतका दिन ले आज तो एक लोटा पानी नइ देबो गा। ए डोकरी दाई। का होगे? चल ना वो। कहाँ गा? तोर भैंसासुर। ए दाई! ए दाई रे, मोर जांगर नइ चलत बेटा, मोर कनिहा धर दे दाई। जांगर नइ चलत हे? उठे नइ सकत हंव गा मैं। कनिहा धर दे हे। हाँ। 5 मिनट रुक, तेरा बहुत कुछ धरेगा अभी। पानी दे देबे जा। बहाना वाली। एक कप में दे दें वो? दे दे कप में। लोटा, ए, तुमन ला धुरिहा से नानचक दिखत होही, तेरे बड़े जाने। ए लत कथे गा, बर न बिहाव अउ छट्ठी बरभात हमरे घर होवत हे। तो कथे नहीं, जेकर अक्कल तेकर मइके म लइका कथे। धोबे धोर नी मार रही पुतंगा। ए, तोला का हो गे? सबके तबीयत खराब हे का, मोर दिमाग टेंशन में। अरे मोला हे कबे मोला? मोला हे कहूँ। चल डोकरी दाई, मोला हे किहिस वो। ओहो, एकर मन के ना नखरा भारी हो जाथे आज। ए मन ला लुका दे रथों ददा, एको झन ला पूछ पूछा दिए रे मनीष। एला एती राखे रबे रे बेटा, एला ई करे। कहाँ, कहाँ चल दे? पाँव परत। हाँ, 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 खुशी रह, खुशी रह, खुशी। या। हाँ, हाँ। कब होए? इधर। कब आए? ए! 30 साल के रे टुरा। मैं भुला जात हूँ कब लगे रहे होते। सब बढ़िया, बढ़िया। बढ़िया, बढ़िया? हाँ। का बढ़िया, बढ़िया हे? हाँ। जब से शहर गे हस ते एक बार भी फोन लगा के पूछेस, हमन जियत हन कि मर गेन, कैसे हन कहिके? लोग लइका के चिंता ना फिकर, बढ़िया, बढ़िया करत हे आके। अरे कैसे समझाओं कथों? अरे मोबाइल ह सेप्टिक में गिर गे रहिस हो। त तुरंत नी चाट दे रहते गा। अतका अतका मोबाइल ल बिगाड़ दे रहिस, चाट दे रहते। हाँ? मोला नी बताते, नी बला, डोकी दाई चाटे बर बला। अरे! तो चुपचाप रह टुरा। जब हमन बात करत हन, तोर का जरूरत रहे बीच में का? जा वह कुरिया तन गोठियाहू, मोर कमर गोठिया जाओ। एकर कारण में भुला जात। अरे, हमर पंचायत तनी खेत खार सब बढ़िया बढ़िया नहीं का? ओतका दिन बाद घर में आए दई, तो लइका मन बने हे का कहिके पहिली पूछतिस सही। हाँ। तोला तोर पंचायतेच के चिंता रथे। हाँ। मैं कहीं ला नहीं जानों, ते रोंगो ला पूछ। फेर का होगे, नहीं रहो तहाँ लड़ाई झगड़ा हो जाथे। अब मोर लास्ट बार सब झन मुख दर्शन कर ले रहा। ए डोकरा तब मोला पूजिस। अउ जेकर इच्छा होही ते ह मोला पंचामृत भी पिया सकथो। जी जहूँ, जी जहूँ भई, अब कइसेच करहूँ। ए रोंगो? हाँ। का होगे? का बात? बात कहींच नहीं होय बाबा। अच्छा, अच्छा। बात कहींच नहीं होय। ओहो। अब कहींच नहीं होय, तेला काला बताऊँ? हैं? अतका बड़ गाँव के सरपंच जो कुछ झगड़ा लड़ाई हो, समस्या के समाधान करूँ। देख बाबा, मैं सही बात ला बताथों ना। अच्छा, ते मन लेड़गा हे, कोंदा हे कहिके मोला गारी देथे। तोला? तोला शुरू से लेकर लास्ट बात तक समझाऊँ ना, हाँ, हाँ। तब तोला समझ में हे। हाँ, हाँ। ले सुनबे? ले सुनात रह। ले सुन। बोलो सीताराम सियावर राम। सीताराम सियावर राम। अउ गा ले रे मन सीताराम। सीताराम सियावर राम। अउ भज ले रे मन राजा राम। सीताराम सियावर राम। अरे वही समय के बात कहे सिया राम। सीताराम सियावर राम। एक ठन गांव में दाऊ अउ ओकर नौकर रहे कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अउ दुनों के लड़की लड़का तौन हे सुंदर ढंग ले कॉलेज पढ़े जाय कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अउ झूलाथे राम, झुलावथे राम। झूलाथे राम, झुलावथे राम। झूलाथे राम, झुलावथे राम। झूलाथे राम, झुलावथे राम। झुलावथे राम, झुलावथे राम। झुलावथे राम, झुलावथे राम। ए सिया राम के सुंदर चेहरा नजर नजर झुलाथे राम। सिया राम। लड़का मन सुंदर ढंग ले कॉलेज पढ़े ल जाय कहे सियाराम। सीताराम सियावर राम। अउ दूनों के मुलाकात कॉलेज में होइस कहे सियाराम। सीताराम सियावर राम। जब दूनों के मुलाकात होइस, दूनों के बीच में दोस्ती होगे कहे सियाराम। सीताराम सियावर राम। ओकर दोस्ती अतका बढ़िस, अतका बढ़िस कहे सियाराम। सीताराम सियावर राम। दूनों के दोस्ती जो है प्यार मोहब्बत में बदल गे कहे सियाराम। सीताराम सियावर राम। अउ ते कइसे टोरे धनुष ला हो राम। ते कइसे टोरे धनुष ला हो राम। ते कइसे टोरे धनुष ला हो राम। धनुष ला हो राम, धनुष ला हो राम। ए बालक बनिया छोटे उमर में, ते कइसे टोरे धनुष ला हो राम। ओकर प्यार मोहब्बत अतका बढ़िस, अतका बढ़िस सियाराम। सीताराम सियावर राम। लड़की जो है लड़का के बच्चा के माँ बन गे कहे सियाराम। सीताराम सियावर राम। जब अतका बात लड़की लड़का ल बताइस तो मारपीट के अपन जिंदगी से बाहर कर दिस कहे सियाराम। सीताराम सियावर राम। अउ क्षीर सागर में सोए कन्हैया लक्ष्मी पैर दबाए हो राम। ए, क्षीर सागर में सोए कन्हैया लक्ष्मी पैर दबाए हो राम। लक्ष्मी पैर दबाए हो राम। ए, लक्ष्मी पैर दबाए हो राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। अरे, इसने कहानी बतात रहे टूरा, काकर घर के बात हे, कुछ बताबे? ये काकरो घर के बात नहीं हो। अच्छा, अच्छा। ये तुंहरे घर के बात हे। हाँ? अउ तोर छोटे टूरी खुशबू के बात हे, कहे सियाराम। ए रंगो, जुबान संभाल के बात कर, काकर सामने बात करत हस रे, गोवर्धन दाऊ के सामने? जब तोला घर ला सौंप के गे रहे, ते का करत रहे? हैं? मोला घर ला सौंप के गे रहे? हाँ। ओतका दिन ले ते कहाँ मरे रहे? ए! मोर से जुबान लड़ाबे गोवर्धन दाऊ से। मैं तोर से जुबान नहीं लड़ाऊं। हाँ? चल अब भी मोर हिसाब बात कर। तोला हिसाब चाहिए। तोर मुख ला टारहूं। ए! तोला हिसाब चाहिए गोवर्धन दाऊ। मोला हिसाब चाहिए, जतका कमाए हों ना एक साल के पूरा मूर ब्याज, मूलधन, चक्रवृद्धि ब्याज पूरा 10% के हिसाब से दे देबे। हाँ। तोला मालूम नहीं हे का रे, तोर जैसे नौकर ला तो इसने खेदे हंव। बताओ काला, क्रेट के चाबी अउ गोवर्धन दाऊ के मारे आज तक कोई नहीं भूल पाए। तैं मोर से हिसाब लेबे। तैं, तैं। ते कराट अस। हाँ। मैं डोमी हूँ बेटा, डोमी। हाँ। कराट के चाबे अउ डोमी के फूंके। हाँ। जेला डोमी फूंक दिस नी, वो पानी नहीं मांगे। अच्छा। चल मोर पैसा ल दे। तोला चाहिए अभी? रुक तो गा। धरे हस ते काय छोटू? छोटू के बड़ू अभी पता चल जाही, अभी पता चल जाही तोला, अभी समझ गए? अब तोला, ए! का का हे सब ला बता दे अभी, समझ गए? कोन कोन शामिल हो तेला बता ना। ए! कहाँ अंदर घुस के बाहर निकल रहे? कैसे करथस रे? हैं? कैसे करथस? ए पिरावथे वो, सुहुलावथे। काला खोजियाथस रे? भूसड़ी चाबा। हरामी। बहुल बतात मोर कर। एतिया तो। का होगे? मस्त लागिस वो। काय हा गा? वाह, बबा रायपुर ले आए ना। हाँ, हाँ। बिकट अकन मिठाई लाने हे। गऊ। एक एक किलो पाँच छह पाकिट ला खाया मैं। ये सुंदर। काय काय लाने जानथस? काय? का रसमलाई, का दूध मलाई, का कलाकंद, का मिली पेड़ा, का चमचम, का रसगुल्ला, लार का टपक जाथे गुलाब जामुन। बस। तीन ठन बाँचे हे। सब ल खा दूँ मैं। तीन ठन बाँचे हे। तीन ठन? त ओकर पड़ोसी में पुराना सेटिंग ला दूँ। ओकर ओतका हिम्मत। अरे बाहर तो निकलो रे। मोला दे ना। दूसर दूसर ला देत रहे, जाके मिठाई में। लइका ल बिगाड़े। चलो। तो शामिल हे। सात पदरी रैनी बहिनी राय, रतन दुर्गा देवी तोरे नाम। अइसने मारबे त एको कन पिए रहिबे, अउ देवता चढ़े रहिबे, तहू उतर जाके लगे। अरे! एती आ। आज्ञा प्रभु। ओला तुमन दोनों झन ला नहीं पूछों, समझ गे? मैं खुशबू ल पूछों। ए खुशबू, बाहर निकल तो रे। मत निकल रे। ओ इतना घसरई घसरत, रगड़ई रगड़त नी। माँ कसम, हमन कहींच नहीं अन ते होय असन लागत हे। अउ ते त आधा शीशी हस, एक आध दू हे पड़ी ऊंच कर हो देबे ते। त मोर बात ल मान, ते रोवत जा, तहन डोकरा नहीं मारे जा। काबर डरवत हस? रोय ल नहीं हे त चलो। अरे खुशबू, बाहर निकल रे। पापा, ए पापा, काबर मार, मार, मार रे पापा। का होगे, रोवत हे तू? अरे! डर दाई डोकरा नहीं तो। ये टूरा का? होगे ना मानी। हाँ? पाँव परत। हे! का आशीर्वाद दूँ? सब होगे त आवत हस सियान, का आशीर्वाद देबे? बपरी ल दे। माने 4 किलो गुड्डू आय तिसने दे। चुप दे, चुपचाप रह। का ये सुनत ते सही बात हे, हैं? हाँ पापा। हाँ पापा, का नहीं करे और तोर लिए का नहीं करे? जे कहे ते लेके देवों, हैं? अउ आज अइसन सुनत तोर बारे में। ओतका चिंता रहिस तो लइका ल छोड़ के काबर गे रहेस एक झन? लोग लइका के चिंता न फिकर, आके डरवा के सुन। आज हद ते चढ़ा हे। काय में चढ़ा हे? का नहीं कहिस रे खुशबू, मोबाइल ले दे पापा, ऑनलाइन के पढ़ाई के मोबाइल ले देन। नहीं पापा, रेंजर साइकिल में जहूँ किहिस ते रेंजर साइकिल ले देन। नहीं पापा, स्कूटी ले ले पापा किहिस ते स्कूटी ले लेन। वहू खसल के गिर जाथों पापा, ओ नवा मॉडल आए हे, अइसे कोचके वाला गाड़ी ले दे पापा, ते कोचके वाला गाड़ी ले दिस। फेर नहीं जानो बाबा, एक कोन ला कोचक दिस ते जाने दादा। ए, ते चुपचाप रह तू। बीच में एक झन के शुरू, त एक झन शुरू। मोला माफ कर दे पापा। का माफ करहूँ रे? मोर गाँव में कितना मान सम्मान इज्जत हे, अउ ओकर का होही, हैं? ओकर धनिया बोआ गे पापा। देख बिचारा ल कतका संसो फिकर, एकर मुँह ल देख। देखत हँव। ये आदमी ल देखो, कुछ सीखो। काय सीखबो एकर से? साले ला त मर जाना चाहिए। मरना च खोजत हे हमर घर परिवार। चल ना माँ। चल जाबो। फेर कहाँ जात रे मरे? मैं मोर लइका के करलई ला देखे नहीं सकों, मैं अस्पताल लेके जात हूँ नोनी ला। लइका के करलई नहीं दे सकस? नहीं। जा ओकर बल तिही हो देबे, जा। कइसे गोठियाथस रे? हर हमेशा काबर बार बार टेंशन लेथे जी, औरत हमर दिमाग कतका खराब हे, हमला कइसे करना हे, का मोर लइका अतना समस्या में हे तो मैं चुपचाप बैठे रहूँ कहीं? जा लेग उसको। लेगों नहीं। लक्ष्मी महाराज मत लेगबे। कहाँ लेगों? कपाट ह बंद हे, देख के। हे लेग जाबे, ओ देवांगन कर हे लेग जाबे, छत्तीसगढ़ लेगबे। हाँ। अब डॉक्टर ला बोलबे। काय कहूँ? अभी 14 तारीख के धान बेचे हन, पैसा वैसा नहीं है भाई। हाँ। इसको नॉर्मल में भसकाओ कबे। वो तो डॉक्टर ह का जानी दे उसने। अरे डॉक्टर मन का चल भारी बहाना। काय बहाना? अस्पताल में खुसर गेस ना त लइका उल्टा हे, लइका सीधा हे, लइका खराब पानी पी डारे हे, लइका गंदा पानी पी डारे हे, लइका फंस गया है। काला फांसी में का गेरवा बंधा हे तेरे फंस जाई। ये डॉक्टर मन के पैसा लूटे के तरीका हे। अउ नॉर्मल में नहीं आ सके कहीं ना, मोर का तुरंत फोन करबे, मैं तुरंत मोर चाकू ल धर के जाहूँ, मैं डॉक्टर के खुद ऑपरेशन करहूँ। चलो लेगो उसको जतर खतर। तोर मन के दिमाग ला देखथों, मोर दिमाग सांट हो जाथे। कइसे करों कि मोर टेंशन में आ जाथे। मार साले। काय कहे रे? कुछ नहीं कहा, मार सार दे तोला ज्ञान। हाँ, तो ये बता का करना हे, तेला बता दे। देख बाबा, इसने झगड़ा लड़ाई होत रबो त नी बने। हाँ। हमन लइका पक्ष वाला, लड़की पक्ष वाला। अच्छा, अच्छा। देख बाबा, जे खांधा सीधा रथे ना, रट ले टूटथे, नवथे ते नी टूटे गा। हाँ। हमन ला लड़का पक्ष से विनम्रता से बात करना है, शांतिपूर्वक बात करना है। मैं जात हूँ राजा घर, समझा बुझा के बाप बेटा ल लानहूँ। हाँ। अउ रातों रात लड़की ला सौंप दे। हाँ। गांव वाला मन पूछी ना, मैं सगा मन ला मीटिंग होई त ओला तो मारे हों टुरा कस के। मारे हे ती पाके ओकर पैसा ल दे दे रहते त बदला लेतिस। हाँ। जब मीटिंग सकेलबो ना गांव सियान सगा मन ला, डिहार मन ला, अच्छा। ते कुछु मत बोलबे, तोला बता मैं सब जवाब दूहूँ। हाँ। बबा ह त नी रिहिस गा, 9-10 महीना रायपुर गे रिहिस हे। हाँ। अबे टूरी ह पुन्नी मनाए बर गे रिहिस हे। हाँ, हाँ। हाँ, पुन्नी मानिस, रात भर नाचा देखिस। हाँ। अउ हमन तो डोकी दइसन नी गे रहेन गा। हाँ, हाँ। हमन तो डोकी दइसन सुते रहेन। कइसे कहथे? ये कइसे देखथे यार, गलती गलती सोचथे। हाँ। घर में नी सुते रहो जी। हाँ, हाँ। हैं? हमन घर में सुते रहेन। हाँ। अउ जइसे 5 बजिस, ए टूरी कतका जान उठिस, अब ए टूरा घर जा खुसर। बस खतम। मतलब ते ओमन ला लाहूं कहत हस? मैं लाहूं बाबा, तब मोर हिसाब करबे ते, ठीक हे? अच्छा, त मैं घर में रहूं? ते घर में रह, ते कुछ मत कर। हाँ, हाँ। जा दवाई दुकान सीधा जा। हाँ। अग्नि लान ले 1 लीटर। अच्छा। दू गिलास ढार, अउ दूनो ल ते पीबे, तहन मैं मरहूँ। हैं? कुछ भी बोलत रहे टुरा, मैं घर में होते जल्दी। इसने बेइज्जती के मर जाबे, तिही ठीक हे कह दो। जल्दी आते हैं, ठीक है? मैं आवत हूँ, चल, चल, हाँ। ठीक है। डोकरा चश्मा लगही तइसे लगथे, नइ दिख पावत। पाँव परत गा सियनहा, पाँव परत गा। ओहो रे टुरा। अभी कइसे देखिस ले ओतका? अरे मोर धोती ल पुदक दिस रे सर। मेरा दिमाग खराब है, तेरा सब पुदक दूंगा आज। कोन हस रे तें रे? मैं? हाँ। नाम हे रोंगो। हाँ। तो टुरा करे बर आए हँव। अरे, त मुँह ल हुदरबे रे। मैं हुदरों नहीं, सीधा कोचक दे। कहाँ है तेरा लड़का? बास रे घुस्सा। मतलब राजा से बात करना हे तोला? राजा से बात करना है, तेरे से बात करूंगा, मेछा ला, तेरे मेछा को उखान के तेरे थैली में भर दूंगा। ओहो, वो का हे बेटा? टीवी देखत रहे, टीवी। टीवी देख रहा है साले, मेरे को पीट पुटा के टीवी देख रहा है। उसको इतना मार मारूंगा, इतना मार मारूंगा, इतना मार मारूंगा, तेरे घर के अंदर में कुरिया में भीतरी में घुस के माकूंगा। वाह। आई बात चेते के नीचे, वहां से भाग जा, नहीं तो तेरा मर्डर पहला होगा। अरे वो टीवी देखत रहे, टीवी। टीवी देख रहा है साले, मेरे को केचा कुचका टीवी देख रहा है। अरे नाचा देख रहा है, बाप रे, टीवी 356 इंच के टीवी, मस्त एचडी क्वालिटी। ओए, चल! तोला डंडा सरन प्रणाम ओ मोर राजा भैया, जय हो। चुप बे। एक कन गाबे तहन बजाए। ओए! अरे, हमर घर मेहमान कस आए त उठ ना, काबर सुतत होबे फोकट फोकट? मोर डर लागथे भाई, तब माथा। चल बे, साले, मैं तोर का छू डारे हूँ त मार डारे हूँ। अच्छा, अच्छा, एक बात बता, ते कोन हस, मोर घर में काय करे बर आए हस? या मोला नहीं चिन्हत जी सर। Not interested. College वाला डिंगरू सर। वाह! सर डिंगरू उंगरू मत बोले कर। चल हाथ मिला भाई। How are you? बने बने। वाह। पूछतास घला को बताता तिच्छा यार। आजकल कॉलेज वाले तन नहीं दिखत पीला बहू। दोनों झन एके सकल के दिखम पीला बहू कथे। देख, मोर कॉलेज के बात करथस ना? देख भाई, मोर कॉलेज के जो एग्जाम है ना, पूरा खतम हो चुके है। और पता है, पूना यूनिवर्सिटी में टॉप करे हूँ। दई कसम। आह! माँ कसम रे, दई नहीं। मैं दई कथों, माँ नहीं कहा। हाँ, मैं अंग्रेजी वाला हूँ, ते हिंदी वाला। पूरा यूनिवर्सिटी में टॉप करे हस। माँ कसम, पूरा गरियाबंद में टॉप करे हस। हाँ यार। बधाई हो भाई, हमर दादा गाँव के नाम ला रोशन कर देस भाई। Thank you. चल भाई, एक पौवा पियाबे। वाह! ये दारू का नाम मत ले कर, मैं दारू से सख्त नफरत करता हूँ, समझे? खुश होके नहीं पिया देबे यार, पास हो गए ता। खुशी की बात है ना, हाँ। तो एक काम कर सकता हूँ, जितना मिठाई खाऊं कबे ना, उतना खिला सकता हूँ। मैं नहीं, मिठाई विठाई नहीं खाऊं। तो तोर प्रॉब्लम है ना भाई। मोला खुद शुगर है। हाँ, तो तोर प्रॉब्लम है। नहीं पियाते तोर प्रॉब्लम, मत नहीं खाऊं मैं, बड़ा कंफ्यूजन है। मोला चिन्हस नहीं जी। तो लिखित में दो। नहीं जाने तइसे लागथे। मोर कर ज्यादा समय नहीं है, मैं 5 के 15 नहीं गोठियाऊं, सीधा विषय, सीधा सब्जेक्ट म आ जाथों मैं यहाँ। एती आ। कस रे, मेरे को सही में नहीं चिन्हते हो रे। अरे टेटका कस मुंह में से करथे। देख भाई, हाँ। आज ते मोर घर में पहली बार आए हस। हाँ। मैं तोला पहली बार देखत हूँ। देख, मैं कॉलेज जाऊँ ना, तो काकरो से ना दुश्मनी, ना काकरो से दोस्ती, सीधा कॉलेज से घर, घर से कॉलेज, बस। साले गोल्लर असन मोला ठोके, तेला भुला गेस। मैं कोई नहीं जानों कथस, कैसे पागल है मैं? मोला तो लगथे ज्यादा आदमी मन पढ़थे ना, कई बार ओकर दिमाग क्रैक हो जाए रथे। ये पढ़ई पागल को मेरे को याद दिलाना पड़ेगा। ऐ मेरे मेरे वतन के लोगों, जरा याद करो कुर्बानी। ओए, हमर घर में कते का धोजोर मन चलाथे, मैं वो देशभक्ति गीत गाथस यार। सही मोला नहीं जाना। नहीं जानो कहात ना। सही मोला नहीं जानस। सच में कहाँ कहाँ भिखारी चले आए हमर घर में। ए बाबूजी, ये 10-20 रुपया धराव, खेद भाई यहाँ ले। कभू कोई ला केचक केचक के मारे होबे, गुंडा गुंडा के लाते लात दे होबे। अरे कतना बार बोलों, समझ में नहीं आते यार। ऐसे खर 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 झीके होबे। नहीं जानो मैं, नहीं जानो, चल जा घर चल। ये रास्ता दिखत ना, वहाँ से वो पक्की रोड निकल जाबे, और पक्की रोड से वो साइड। उस दिन मेरे को क्यों पटका बे? कते दिन में तोला पटक डारे यार? बात चार अक्षर पढ़ के हीरो बनते हो, सहारा देव को कुचरते हो। अरे, सहारा देव बड़े जनी रहते हो तो बजरंग बली ते उठा डारहूँ मैं, ऐसे कुछ भी बोला। कैसे हो गए? तू ये बात बता। का? उस दिन मेरे को खर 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 क्यों झींका बे? साले अरे यार। मैं कोप्पल लगता हूँ, धान बोएगा। अरे धान मन लुआ दे तभी कहते धान। टिकली फटाका नहीं हो बेटा यार। खुशबू को जानते हो? एक झापड़ दूँ, समझ में आ जाए। कौन खुशबू? कैसा खुशबू? जो तूने बदबू किया है। अरे मैं कोई खुशबू उशबू नहीं जानू, चल यहाँ से निकल, अब निकल, बहुत हो गए तोर तमाशा। एती आ बे झंडू बाम, एक बाम तीन काम। का हो गए? मैं कोन समझ आइस? अब तक तोला खुद पता नहीं तो मैं काला बताऊं? नहीं समझ आइस, अउ लगाओ। का? नहीं, जान डारे, जान डारे। जान डारे? जान डारे। नहीं, नहीं, एक घाव थोड़ा सा अउ बाँचे होई थे। जान डारे जी। राना, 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 जान डारे का था? राना, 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 राना। अभी थोड़ा तरीका से पैस कैमरा में नहीं सुनही अब। हाँ, चल एती आ। मैं कोन भाई? जोर से बोल बे। रोंगो। नोंगो? साले मेरे को नोंगो बोलते हो तू? रोंगो। स्पेलिंग बता बे इंग्लिश में, तब समझथों मैं। RONGO, रोंगो। रोंगो। हिंदी में बता। नहीं साले, मैं ये परीक्षा दिलाए हूँ क्या? नहीं बता, ओ पढ़ी। नहीं बता, बता दूँ। हिंदी में बता। रस्सी के रा। हाँ। ओमे ओ की मात्रा। रोगहा। ओ। पूरा बोलन दे यार, अपने चकत हते हैं। हाँ। हाँ, रो, अउ गणेश के गा, ओमे ओ के मात्रा, अउ र में बिंदु, रोंगो। हाँ, हाँ। हाँ, उड़िया में बता। मैं उड़िया च नहीं जानो तो कहाँ ले बताऊँ? उड़िया में काय कथे जानथस? काय कथे? एती सुन। काय? ते खड़े रह। उड़िया में काय कथे जानथस? काय कथे? सारा बहू। एक झापड़। अरे वो तो गांव के नाम है रे। ओला उर्दू में बता। उर्दू में काय कथे? हाँ। उर्दू में काय कथे जानथस? नुआपाड़ा। ओला तमिल में बता। अरे वो गांव के नाम है। तमिल में काय कथे? खड़े रह, खड़े रह। खड़ियार रोड। साले कुछ भाषा को नहीं जानता है लड़का। अब समझ में आइस? चल मोर पाँव पर बे। चल पाँव पर। तोर जे खसबुसाक में पाँव पर। नी परस, नी परस। चल पाँव पर। मेरे क्यों छुआ बे? अशुद्ध आदमी। ते हा तो कहाथस। बाल ब्रह्मचारी को छूते हो। ते हा केस यार। कूद मत, अउ तोर अंते तंते पड़ही ते जानी बता दे। चल पाँव पर बे। पाँव पर तो तबू मारता। चल पाँव पर। फिर दोबारा गलती किया रे। ए ला तोर। अरे भाग गे ते करे। अब तेरा क्या होगा बे कालिया? अरे, कइसे करथस रे? मैं सियान आदमी हरों रे। एला के बोरा लगाओ? या। ज्यादा, ओकर से ज्यादा। ते कइसे करथस रे? एला नहीं मानोगा, ये सियान सामरथ आदमी है। एला, एकर कोई गलती नहीं बिचार। मैं कोन हों जानथस बाबा? कइसे? मैं गोवर्धन दाऊ घर के छोटे कमैया। हाँ, हाँ। ते पहिली लगे रहे। हाँ। त दाऊ जी बोलिस गा, कल नाचा देखे ल जात हन ना, त भरोसे ले मंगलू घर खुसर जाबे। ओकर 5000 पइसा लागत रहे, 5000 ओकर बेटा के पढ़ाई बर अउ लागत रहिस। हाँ, मांगत रहे। का हे, ए दारी धान के रेट ह बढ़ गे हे नहीं। हाँ। अभी धान बेचे हन, पइसा ह मिल गे हे। मिल गे। तुमन ला पइसा ले बर बलात दाऊ जी ह। त मंडी परब नहीं चालू होइस का रे? नहीं, हमर ह बेचे नहीं रहन, आ जाथे। हमर बैंक वाला से कांटेक्ट हे, मोदी से सुबह। अइसे का? त मालिक ह तोला भेजे हे? हाँ। बला के लानबे कहिके? हाँ, काबर मन गरीब आदमी, मुरहा पोटरा आदमी हे, का खाबो रे बेचारा मन के पइसा लगे के तुमन ला बला हे गा। ढेंटू ल झन कसना रे। ढेंटू ल। अरे, मर जाऊं मैं। अरे, जे दिन मैं मालिक कर गे पइसा बर, हाँ, हाँ। मालिक मोला पइसा नहीं दिस। नहीं दिस। अब मार मार के बेइज्जत कर घर ले निकाल दिस। निकाल दिस गा। अउ जे घर में मोर बेइज्जती होय ना रंगो, ओ घर में मैं दोबारा नहीं जाऊं बेटा। ते मालिक ला बता देबे रे, जा, हमन ला पइसा कौड़ी नहीं लागे। समझ जी, तैयार नहीं लागे बेटा। लेके हटान भाई। मोर बाबूजी बोल दिस ना कि पैसा नहीं चाहिए, मतलब नहीं चाहिए, समझे? अब ते एक काम कर, एक एहसान कर हमर ऊपर, चुपचाप ये घर से ना रस्ता खाली हे, ये माटी एती निकल जा। तुम लोग क्या पैसा लोगे रे, गरीब आदमी? ओए, पहले एक बात याद रख, ते अकेला हे, समझे? अउ हमन ला देख, दू झन अइसे धरहूं नहीं कि ना का करबे, चुपचाप जा यहाँ से। मैं अकेला हूँ। हाँ, वो दरवाजा खुला है, चुपचाप निकल जा। मैं नहीं डरता, तुमन दू झन हो। हो। अबे! ओए! साले मोर घर में ऐसा आवाज नीचे करके बात कर। झुंड में तो सुअर आते हैं, टाइगर हमेशा अकेला आता है। बाप रे। अबे, तोर जैसे टाइगर ना कतको पिंजरा में धंधाय परे हे रे। भुला गे, कतका पीटे तेला भुला गे। मोला याद दिला साले। एती सुन, ते मोला याद दिलाथस, ते याद कर, तोला पूरा गांव के सामने, पूरा बस्ती के सामने, पूरा गांव वाला मन के सामने नहीं, कुदा कुदा के, फुटबॉल कस पटक पटक के, गिरला गिरला के, ये माथा पटक के, कुकुर गति मारे हों तेला भुला गे। अउ तेहा नहीं, सुन ना मोर, चुप। अउ तेहा मोला घर भीतरी मारे, त कोनो नहीं देखे, समझे? अउ तोला सब देखे। वो छोटी सी बात हे। ते मोला सब झन के सामने मारे हस। हाँ। भीड़ में तो कोई भी मार देथे, लेकिन याद रख भाई, तोला घर के अंदर में घुस के ठोंके हों तेला देख। ये होथे मर्द के बच्चा। जा बोलत ना, चल जा यहाँ से। केकरा घोंघी खाने वाले। या, त ते मोला कइसे करथस रे? नाली के भुसड़ी हो। अरे, तब मैं हम मोला कार घिल्ला ओ जगह में रहते हैं राजा। दाऊ के कॉलर खींच के पैसा ले लेते हैं। ए राजा बचा रे। लेकिन तुम्हार बाप बेटा खून पानी हो गए रे पानी। एक बार तोर बाप ला मारे रहिस, भुला गए? त मोला हटकबे रे। ओए, ओ समय मोर बाबूजी कर यहाँ नौकर के काम करत रहिसे। अरे नौकर के, वो मालिक के इज्जत बरकरार रखे के नहीं, मालिक ला कुछ नहीं बोले। अगर सचमुच तोर मालिक हिम्मत वाला ना, अभी मोर बाबू ला हाथ लगा के देखे, अगर हाथ नहीं तोड़ दे नहीं, मोर नाम राजा ठाकुर नहीं, समझे? मोर दाऊ के हाथ तोड़बे? तोर पैसा ले के औकात नहीं, हाथ तोड़े के औकात हे। ओए! का मैं तो दाऊ से डरथों? डरथों ती पाक तो नहीं जात हो का? ओए! मैं तो दाऊ से एकदम डरूं। अच्छा, पैसा दिलाबे? मैं दिलाऊं। पक्का दिलाबे? पक्का दिलाऊं। अगर पैसा दिलाबे ना, तो जाए बर तैयार हन, समझा? ठीक है। देवाबे? अउ नहीं देवात त? मैं खड़े रहूं का, उकर नहीं दे? वाह, त उकर खड़े रहबे त मोला पैसा मिल जाही। वो घर के कैशियर हे, पूरा लिखा पढ़ी मोर करा दे, समझ? या। जाऊ ना? ले जाबो, ले गा। ले चलो। हाँ, चल जाबो। मानिच रे साले मन। इसने भड़काबे तब आदमी मन जाथे। ओतका जाना, चल दादा, चल बाबा। आजकल भलाई के जमाना नहीं है, जे घी ह सोझ अंगरी में नहीं निकले ना, ओला टेड़गा करे लागथे। अउ टेड़गा कइसे करना है, ओला मैं जानथों। मैं दुनिया ल घुमात बाबू, तुमन मोला घुमाहू। चलो, अभी पैसा दिलाता हूँ, चलो। हाँ, ले चल, तुरंत दे। चलते अगवा जी। तोरी मया, तोरी मया, पीरित हा रानी, बड़ा जोर होगे वो। तोरी मया, पीरित हा रानी, बड़ा जोर होगे ना। गाँव शहर अउ गली खोर मा, गाँव शहर अउ गली खोर मा, शोर होगे वो। तोरी मया, ए राजा, राजा रे। बड़ा जोर होगे वो। बड़ा जोर होगे ना, बड़ा जोर होगे ना, बड़ा जोर होगे। ई घर हरे। बड़ा जोर होगे ना, बड़ा जोर होगे ना। ये, इही हरे। यह है रोंगों का साम्राज्य। बाप रे। बस रे। ए, घर मन ला दे, कितना घर, सब हमरे टेंट हे। इमन हा? हाँ। लाइट काकर हे? काकर हे? हमर हे, हमर बाबा सरपंच हे ना, पंचायत के चुरा के लाने। कोई मत बताबे, ठीक हे? हाँ, हाँ। ओ देख, वो गाड़ी खड़े हे ना? हाँ। रंगधारा लिखाय हे। हाँ। वो कार ला देखत हस? हाँ, हाँ। वो काकर हे? काकर हे? मैं जानत हूँ काकर हे तेला। सबे अच्छा हमरे छो जाही डोकरा। त नहीं, ये छाता कैसे चुहत हे? हमर घर नी, सुसु टूबू लगे, सुसु टूबू कैमरा। सुसु टूबू। काय कहते? सीसीटीवी कहते, सुसु टीवी कहते। त मैं अंग्रेजी पांग्रेजी नहीं जानना। ए देख, एक ले खड़ा होबे नहीं त ओ दिखी। हाँ। अउ जैसे कि ते ह नीचे कहीं चोरात हन माल हो जाए। त वहाँ दऊ नीचे मारे। मारे। बाहिर बैठे रहबे तहुल केचिंग करते हो। चले ती आओ अंदर, इधर आओ। नहीं का? तुम लोग सुसु टीवी के निगरानी हो। तुम्हार छाता कैसे चुहाथे का तुम? जी, ये लो, अभी अभी नवा नवा सीलिंग फॉल करवाए हे ला। ऐसे का? त अभी पानी डारत हन ले ना। चल भाई, जल्दी पैसा कौड़ी। अरे! का हो गे रे? का हो गे? अतका बाबा टाइल्स लगा हे, तुहरे खुंदे वाला लगा हे ना मना। बस रे, त तुहर टाइल्स ला खुंद देबो त कैसे हो जाही? गंदा हो जाही। अब ते रोज के आना जाना करता, त ते अधर उड़ा जाता रे। वाह, मैं बजरंग बली, उनकर घर के छानी तले कूदत हे। या। गरीब आदमी, अपने औकात में रहो। मैं दाऊ जी से परमिशन लेके आ रहा हूँ, हाँ। तब तक कोठा में पैरा भूसा खाते रहो। या। ते हमला कोठा वाला समझत हस? अरे यार, ते नहीं जाना, मैं खुद कोठा में सुतथों, का करबे? ये दे। बाप रे, अतना बड़ दाऊ नौकर कैसे कोठा में सुतबे यार? तोर बाप रूम नहीं दे सके रे। कोठा में ना तीन ठन एसी लगवा हे दाऊ जी ह। साले, वहाँ तो सारी गोबर गोबर बस्सात होही। नहीं जी, हमन एसी में सुतथन। बाप रे, त उहाँ तो तोला भूसड़ी चाबत होही। ते नहीं जाना जी। कैसे? भूसड़ी मन सन हमन इंस्टाग्राम दे। या। बइला मन सन यूट्यूब बना। या। इंस्टाग्राम में मोला फॉलो कर ले। कहीं चैनल हवे तोर? का चैनल हे? भूसड़ी चैनल 420। या, दादा रे। करे हेरा, मैं दाऊ जी से परमिशन लेकर आ, ठीक है? या बाबा, हाँ? नीच मारे हस जी। मार के कथा टुआ। मैं संसो फिकर में रेंग रूंगा दिस का। हाँ। बाबा, हाँ। तोर समधी मन आ गे। ए! मतलब पूरा बता दे रहे बात। काला बताबे भड़का भुड़की के मेला ना, तुमन तो नीच चान कहत रहे। अंदर वाला आना रे। अंदर वाला, हाँ। हाँ। चाहा पानी ला तिपो रे झलक बुई कर। हाँ, पिया खड़े छो आते हो नहीं गा? कैसे? अंदर तो नहीं आते होगा। वाह, तो जाबो तो तू टाइल्स गंदा हो जाही। नहीं, मैं 5 बजे उठ के पोछा लगा रहा हूँ। वाह। गंदा वंदा काला हो, ये घर के सक्रिय कार्यकर्ता हूँ मैं, ठीक है? हाँ, चलो, चलो। देखो, सीसीटीवी के निगरानी में हो, तुमला झूठ बस नहीं बोलना है ना? हाँ। हाँ, चल। आगे तो ते घर के सियान बनाए होते, पूछना रे। ए मन बोलही ना, कैमरा चालू करू, अउ हमन बोलबो, तेला रिकॉर्ड मत कर, बंद कर, अच्छा हो। काबर सीसीटीवी के निगरानी में ए मन हाबे, हमन नहीं हन। चलो, कैसे कहे? ये तो आगे ना पूछना गा। अरे, तोला सियान बनाए हो का? अच्छा, मैं सियान हूँ। हाँ। मीटिंग होत हे, लड़की लड़का वाला केस हे, सब झन ला चुप्पे रहना हे, ठीक हे? हाँ। त एमन मीटिंग फीटिंग बलाए धुन। एमन मीटिंग आहे, कहीं मीटिंग सकेलबे त कोई नहीं आए, मरे रोइया नहीं आए, टूरी टूरा वाला में ज्यादा सकलाथे। देख भीड़ ला देख। चलो साइलेंस। ये मीटिंग के मैं अध्यक्ष हूँ, ये दे, इकर घर साहू समाज के अध्यक्ष हूँ, पूरा राजिम परिक्षेत्र के। साइलेंस। सियान मन अपन बात ल रखत हे। इही मन हरे ना? हाँ, हाँ। काय पूछे रहे मन? काबर आहो जी? या! ओहो, त ते हा त बलाक लाने हस जी हमन ला। देख गा, सियान, हंसना नहीं, सियान बर रबे ना, थोड़ा मनगणित करके, थोड़ा सोच समझ के उठियाए लगथे। अच्छा, मैं ह बलाहूँ ना? ते ह बला हस। काबर बलाहूँ जी? या। ओहो, त पैसा ल देवहूँ केस ना? कतका? 5000। नाने हो जमा कर देहूँ जी। या। हमन नहीं गा, मालिक का ले देहूँ कहते हैं। ता हो 5000 ला गठरी बांध के धरत हे डोकरा। कैसे? कथ हमन एक दिन में गुटखा खा के थूक देथन ना। या। त गुटखा खा के 5000 ला थूक देथो, त 5000 देख नहीं सको तुम। त थूके हो तेला चाटबे का बता? हाँ। दू चार झन सुखो तो जी, ये चाटही हे। ये जाबे, पैसा नहीं दे, राजा चल नहीं देबो गा, बात ऐसा नहीं है ना, कैसे? पैसा कौड़ी कोई बड़ी बात नहीं होय। हाँ? हम देवाएंगे, हम मीटिंग के अध्यक्ष हैं। बात ऐसा नहीं, हाँ। दाऊ जी मोला खबर करे। हाँ, हाँ, हाँ। आपके जोन लड़का जोन है ना, हाँ, हाँ। ये बठवा टूरा। वाह। सियान ला बे करा साले, मीटिंग में दू तमाचा दूं पे खा जावे। काकर लइका रे? साले 10-20 हजार डालो रे एला। साले पढ़ाई करे नौकर। राजा है गा, राजा। आए राजा है। साले मीटिंग में आके होश नहीं तोला, कैसे बात करना चाहिए? ते कुछ मत बोल। ले अभी एक ठन नरियर में बन जाइए, अभी ज्यादा बे हुई बोलही थापड़ा दे दूं मैं, जान। मीटिंग से ला कहीं रे बे करे ला है। मैं बोल सकता हूँ, मैं सियान होता। नहीं गा, त हमला पैसा दे। आपके लड़का जोन है ना, हाँ। हमर घर दाऊ के छोटे लड़की, हाँ, हाँ। सती सावित्री, बास रे। सती अनुसुईया के समान, अरे दाद रे। पवित्र नारी, खुशबू ला तोर बेटा हा लाइक करथे। या। मोला समझ, ये लाइक काला कथे बेटा, मैं अंग्रेजी में ते का जानबे, तोर ददा कता इंग्लिश नहीं पढ़े ता। इकर जमाना में अंग्रेजी नहीं आरिस गा। नहीं आरिस। लाइक मतलब पसंद, पसंद करथे तोर लड़का। वैसे नहीं कहते, पसंद करथे कहिके। हाँ। ये चल अउ दाऊ के लड़की है। हाँ, हो अलवा जलवा करत होई टूरी है। वाह, ये का मुहुर मुहुर केटे कस करथस रे ते? हमन बड़े आदमी त जजरंग लेके गाँव थोड़े हका देबो जी। हमरो इज्जत है, मान सम्मान है। अब देखो भाई, अब लोग लइका के पसंद है ते हम का करबो भगवान जाने। मतलब वहू पसंद करथे। करथे, करथे। ले का उसरंग ले बने। अब एक ठन अउ बात है सियान। अउ काय? ते पाट ले मरी जाबे बताहूं। अउ ते साठ कट में दादा घलक बन गे हस गा। हाँ। ओहो, मोर लइका के बर बिहाव नी करे हों, कदे कर अचानक दादा बन जाहूं रे मैं। उसने कैसे हो जाथे गा? या। ते नी आस गा, आजकल के लइका मन हाइब्रिड धान असन तोय भैया। नर नारी धान ले से बो दे, 15 दिन हलाल, ए चरा चरा पठा के नर अलग, नारी अलग। वैसने तोय लइका मन। अरे कलयुग में कुछ भी हो सकथे बाबा। त हमन कैसे पतियाबो जी? नहीं माने कथे का। ते फोन लगा जल्दी रे। अस्पताल गए ते मन ला। हाँ, हाँ। हाँ सर, रोंगो स्पीकिंग, दादर गांव। हमारे घर से जो लटर पटर केस गया था, क्या हुआ सर? नॉर्मल है? बचा दे दादा, 50,000 खर्चा हो जाए रहतिस। हाँ, हाँ, हाँ। लेन ठीक है सर, छट्ठी में निमंत्रण दूँ तोला। हाँ, हाँ, हाँ। नहीं, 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 आप मन बर एक ठन 5000 के बियर ला दूँ ना। नहीं, नर्स मन ला घला लानबे भाई, सब झन ला निमंत्रण, सह परिवार। हाँ, ले ना, नर्स मन बर नहीं लागे, उकर मन बर शोले और रोमियो वाला प्लेन, एक पेटी। ठीक है, thank you सर। का? लइका आईसीयू में? नहीं सर, उसको आईसीयू वाईसीयू मत रखो, हमारे का फ्रीजर है, फ्रीजर में डाल देंगे ना सर। नॉर्मल टेम्परेचर में डालेंगे, ज्यादा जमना नहीं चाहिए। ठीक है, okay, love you sir, thank you. ये डॉक्टर मन सन इसने बात करबे, तुरंत छुट्टी मिल जाती। नहीं तो 3 दिन ले अस्पताल में घोलहा अंडल खवात रखे रहते। आत रे। आवत हे गा? हाँ, हाँ। उपाय काय कथो जानथस बाबा? हाँ। दिन बादर आवत हे। काय के? नौह घलो भागत हे। दिन बादर आवत हे, नौह घलो भागत हे। दिन बादर आवत हे, नौह घलो भागत हे। ए रे बाबा, ओकर सुन लो। का हो गे? गुड्डू आगे तैसे मोला लागत हे, नोनी आगे तैसे मोला लागत हे। गुड्डू आगे तैसे मोला लागत हे, नोनी आगे तैसे मोला लागत हे। सही। दिन बादर आवत हे, नौह घलो भागत हे। दिन बादर आवत हे, नौह घलो भागत हे। ए जी राजा भैया सुन तो। का हो गे? गुड्डू आगे तैसे मोला लागत हे, नोनी आगे तैसे मोला लागत हे। गुड्डू आगे तैसे मोला लागत हे, नोनी आगे तैसे मोला लागत हे। गुड्डू आगे तैसे मोला लागत हे, नोनी आगे तैसे मोला लागत हे। गुड्डू आगे तैसे मोला लागत हे, नोनी आगे तैसे मोला लागत हे। नरी, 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 ना, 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 देवरे, देवरी, निकल देवरी। ये दाई, नो, नो, नो। ए खुशबू, ए खुशबू। अब भीज के कारे ताते ताते रे। दादा, पल्लोखिया नहीं तो वो रानी, चैत नवरात्रि में नहीं आ रहता है। ठंडा म मसक देस, यहाँ गाल गाल मन चटक जात हे। ए किसका चेंदरी हे रे? छीरा। ओह, त मोरे डहर फेंकबे चेंदरी ला। ए, रख, के किलो के तौलन धर। अरे, मैं जानथों, आंगनबाड़ी के मैडम मन इसने फांसी असन टांग देथे लता। ए दे रहा। हाँ, हो, ना, ना, रे, ना, रे। ठंडा लागत हे देख के। कैसे कर देता है? हाय! कहीं भांचा ला मारही लड़का। भांचा हे रे? तनी। भुला गे, त डेरी हाथ में मारहूँ। नहीं, सांस कैसे रुक गया? इतने मोले क्या नहीं रोवत हे, देख तो मितानी। मर गे रे। देखो, सेक तो यार, सेक ना यार। इतने अबे, फूंक ना, फूंक ना, फूंक ना। उठ ना बे भांचा। उठ ना बे। इतने तो थाना में भेजवाऊं, देख बे ना तो। ये। फेर जी गे रे। ले चुप, हाँ, चुप, चुप, चुप। तोला हे लेगहूँ, भूमिया जी लेगहूँ हे। समोसा खवाए बर, चुप, चुप, चुप। ए, सब झन तहू मन कतका जान ले ठंडा में बइठे रहो। ए दे, सब झन के जय जोहार लेकर ले भांचा। मस्त हे ना लइका? ए दे, सब झन ला जय जोहार कर ले जी। जय जोहार ले ले मोर भैया, जाए के बेरा जय जोहार ले ले। जय जोहार ले ले मोर भैया, जाए के बेरा जय जोहार ले ले। चल, चल, हो गया, हो गया। ए दे, टिंगे, टिंगे, टिंगे। मस्त हे ना लइका, नहीं रोए, मस्त हे। हाँ, मस्त हे। ऐसे कहन नहीं, ऐसे तो ठोकना लगा। ठोकलू नहीं तो। इही लइका हरे गा, हमर राजा अउ खुशबू कॉलेज के कमई हे। ई हरे फर्स्ट डिवीजन हो। मस्त हे ना? चलो, एती आओ जी, एती आओ, एती आओ, इधर आओ, एती कैमरा में तुमन रहो, एती कैमरा में तुमन रहो। आप सीसीटीवी के कैमरा के निगरानी में हो, ठीक हे? हमीच मन हा। एती बंद हे। चल ठीक हे, देखो लइका मन हा भगवान के स्वरूप होथे अउ लइका मन कभू भी झूठ नहीं बोले। एक खुद चिन्ही अपन अपन दई ददा ला। चिन्हबे ना भांचा, हव बोल। अब नी करे रहते, चेथी लो परे रहती से तन ला। चल भांचा, पापा कदे हरे, कॉलेज वाला डिंगरा टूरा। चलो घूम जाओ। पापा, ओ मेरे पापा। अरे काबर बलास हो का, चंदा ने पूछा तारों से, खुशबू ने पूछा राजा से, मेरा बजा दिया बाजा। पापा, मस्त हे ना? हाँ, चलो, अब एती ल देख, चलो, इधर घूम जाओ। तेरी उंगली पकड़ के चला। माँ, ओ मेरी, ए, मैं तेरा लाडला। अब हे गा जी, तोर नाना जी, तोर नाना ल भुला गे जी, तोला 9-10 महीने रायपुर छोड़ के चल दे रिहिस हे, ओला नाना मत कबे, बड़े बाढ़बे तहाँ सीधा गेंडा स्वामी कबे। हाँ? ओती बताना रे। अब हे कहाँ हे दद्दू, तोर दादाजी, खसबुसहा, बनबिलवा, राक्सा, ठेंगहा मसान, कोठा के मसान। ए दे, हाँ? ए चुम्मू ले दे। ए दे गा, तुम्हार लइका ल धरो। काकर लइका न, काकर लइका जबरन धराथस रे हमन ला। राजा के लइका हे गा। का सबूत हे राजा के लइका हे? का सबूत हे राजा के लइका हे? हाँ? ले बता, का सबूत हे राजा तोर लइका हे? अरे, एकर न मोर घर में जन्म प्रमाण पत्र हवे। हाँ। अउ ए लइका के जन्म प्रमाण पत्र हवे तोर कर? तभी ताते तात होय त ताते तात पींतर तल ले से लइका होत रही थी, छपत निकल जाई। छट्ठी वट्ठी कराबो तब तो जन्म प्रमाण पत्र बर अस्पताल जाबो का? हे त जन्म प्रमाण पत्र नानबे त हमन नी राखो का देगा? नहीं राखन दिएला। कैसे करबो रे? अउ काय करबे, एकर कोई वारिस नहीं हे, लवारिस हे। हाँ? हाँ? चल भांचा, मोला पाप पड़ही त पड़ही, एला तरिया नीत नंदिया तनवा सूखा नदी जा ठंडा करके। ओहो। चल, ऐसे ढांक ले कान वाला। मतलब, का करत हस? मैं देखत रहबे ना, मैं सब बनात हूँ। हाँ, हाँ। चल, बने बइठे रहबे, अउ सुसु उसु नी कर, नहीं मोर चुंदी झर जइबे। ले भांचा भचरा, कुछु नहीं होय। ले जावत गा एला ठंडा करे बर, राजा। जा, जा, मोला कोई मतलब नहीं हे। चलो भांचा गंगा स्नान हो। चलो भांचा गंगा स्नान हो माया। ए, चलो गुड्डू गंगा स्नान हो माया। चलो बल्लू गंगा स्नान हो माया। ए, सिर पर गुढ़री, गुढ़री ऊपर कलसा। सिर पर गुढ़री, गुढ़री ऊपर कलसा। ए, सिर पर गुढ़री, गुढ़री ऊपर कलसा। सिर पर गुढ़री, गुढ़री ऊपर कलसा। ए, तेकर ऊपर जोत जलाए हो माया। ओए! जोत जलाए हो माया मोर। गली गली दूधवा बेचाए हो माया मोर। अरे बच्चा, गली गली दूधवा बेचाए हो माया मोर। मोर चल महामाई माँ झकोरा गंगा स्नाने, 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 मोर चल महामाई माँ अरे बच्चा, तो बोलो ना। गंगा स्नाने, मोर चल महामाई माँ झकोरा गंगा स्नाने, मोर चल महामाई माँ गंगा स्नाने। मोला एक बात बता, अरे छोटे से बच्चा ल कहीं तालाब में डाल देबे? अरे एक बात बता, तोर दिल हे कि पत्थर हे? मोर दिल नी होय ना पत्थर नी होय, मोर ह गिट्टी हे, गिट्टी। त ते काबर बचाए भाई एला जी? काबर कि मोर बच्चा हे रे वो। तोर बच्चा हे? ते कब हो डारे बे? वाह! सच में कोन दिमाग नहीं हे रे। मोर के एक मतलब खुशबू मोर प्यार के निशानी हे। अच्छा, खुशबू तोर प्यार के निशानी ना? हाँ। ए बात बता राजा, ए लइका के जन्म प्रमाण पत्र हे? लइका ला ते धर के आते, मैं कहाँ के जन्म प्रमाण पत्र दूँ? त तोर ददा कइसे मोला जन्म प्रमाण पत्र देखा किस रे? कतका जान? मोर दिमाग खराब हो गे। साले तोर ददा के नी मरे तभो ले मृत्यु प्रमाण पत्र बनो। ओए, जब तक मरे नहीं तब तक नहीं बने। ओकर डेट ला खाली रखे ल कहूँ, जे दिन टोटल मसकहूँ, ओ दिन डालहूँ डेट ला। कहाँ रे वो डोकरा जन्म प्रमाण पत्र वाला रे? ए डोकरा! का हो गे? संभाल तोर छोकरा। मोला भर झन पूछ, हाँ। राजा ला पूछ। बेटा राजा। हाँ बाबूजी। ए रोंगू बोलत का सच बात हे रे? हाँ बाबूजी, रोंगू बोलत तो बिल्कुल सच बात हे बाबूजी। ए राजा, मैं तोला अतका शहर में पढ़ाय लिखांव रे, छुरा के कॉलेज में पढ़ाय लिखांव, अउ आज अतेक बड़ गलती कइसे कर डारेस बेटा? का हो गे रे? बाबूजी, सते वो दिन ला भुला गेस, जे दिन मालिक तोला पूरा गांव के सामने मारपीट के घर से बेइज्जत करके घर से बाहर निकालिस ना, अउ तोर आंख में आंसू आइस, तो आंसू ला देख के मैं सहन नहीं कर सकेंव बाबूजी। वही दिन अपन मन में ठान डारेंव कि मालिक से तोर आंसू के बेइज्जती के बदला जरूर लूं करके, अउ अतका बड़ दाऊ आदमी के साथ बदला लेके कोनो रास्ता न जान आइस, तब मैं ओकर बेटी के साथ प्यार के नाटक करेंव बाबूजी। अउ प्यार के नाटक करत करत कब मोला ओकर से प्यार होगे पता नहीं चलिस, अउ ये बच्चा वही प्यार के निशानी हे बाबूजी। ए राजा, ते मोर बेइज्जती के बदला लेहूं कथस रे, अइसन बदला कोन लेथे? एक बार ते ए नी सोचेस कि वो मालिक ऊपर का बीतत होही, ओकर परिवार में का बीतत होही, अउ ओकर गांव भर में का बीतत होही राजा। अउ बिना सोचे समझे अतेक बड़ गलती ल कर डारेस रे, आखिर गलती तोर से होगे, अब कइसे करबे राजा? बाबूजी, गलती मोर से होय हे ना? हाँ। तो गलती के पश्चाताप भी मैं ही करहूँ बाबूजी। ओ कइसे? मैं बच्चा ला अपनाना चाहत हूँ, लेकिन मालिक के बेटी नहीं अपनाऊँ मैं। हाँ। हैं? काय के पीला बहू? काय के हे? बाबा रे, ये चुटचुटिया फटा के। एती आ तो। काय के हे, एती आ ना, नी मारो हे। मने पीला राखूं कहाथस, अउ ओकर पिलारी ला नी राखों कहाथस। हे राजा भाई, तोर हार्दिक इच्छा का हे, मोला बता, ए घर के सियान हों, मैं ही समझथों। अच्छा, सुनना चाहत हस? देख रोंगू भाई, जिहाँ ते आज नौकर के काम करत हस ना, वहाँ एक दिन मोर बाबूजी ते नौकर के काम करत रहिसे, अउ अपन मेहनत के पैसा ला, अपन कमाई के पैसा ला जब मांगे बर आइस नी मालिक करा, तो मालिक हे तेन ओला मारपीट के घर से बेइज्जती करके बाहर निकाल दिस अउ पूछिस, बोलिस कि तुंहर जैसे गरीब आदमी के कोनो इज्जत नहीं रहे, तुंहर जैसे गरीब आदमी मन तो हमर जैसे अमीर आदमी के पैर के धूल के समान होथो करके। और अगर आज ये पूरे गांव के सामने मोर बाबूजी के पैर ला पकड़ही और सबके सामने कही कि आज के बाद मैं कोनो ला छोटे आदमी समझों ना बड़े आदमी समझों, सबसे भाईचारा बना के रखहूँ, सब ला एक समान समझहूँ कही नहीं, तब जाके मैं ओकर बेटी ला स्वीकार करहूँ, नहीं तो ओकर बेटी ओकर जगह, मोर बच्चा मोर जगह रही रंगो। अब फिर करे पढ़े लिखे टाइप के सिस्टमेटिक ढंग के बात। वाह राजा भाई, एक पढ़े लिखे आदमी ला इस तरह से फैसला लेना चाहिए। तोर फैसला एक नंबर है। मोर राजा भाई के लिए सब झन जोरदार ताली बजाओ एक बार। ओ दे तन के मुंह मन बने नी टिपकत हे, दे तन के मन बने जोर से बजाओ गा, तब तो जानबो दादर गांव में आयन कहिके। बस, बस। अब काबर बजाओ तेला बताओ। नहीं गा, कहीं ये टूरा अच्छा काम करके आए ते में ताली बजाबो। उठो, एक एक झापड़ देव, घर तन जाके सुतो। एला त मोर का समय कमी हो गे, लेकिन एला तो पड़े रहतिस अभी। ए बाबा, राजा भाई कहना, जब तक मोर पिताजी से माफी नहीं मांगही ना, हाँ। तब तक खुशबू ल नहीं राखूं कहात गा। लइका के भविष्य के सवाल है, ओकर भविष्य के साथ हमला खिलवाड़ नहीं करना है, ठीक है? ठीक है, रोमा बोला। चल बाबा, जोहार हो बाबा। का होगे? हर साल पुन्नी म आबे हमर गांव में। हाँ, हाँ। दाऊ आदमी नहीं बनत हस। कैसे? हर साल आबे डोकरा, तोला मरद ले पियहूं मैं ना। वाह, तो मैं हम मरद ले का पियहूं जी? वो तो समधी पियही जा। मरद ते वाला। चल। मंगलू जी, गलती तो करे मैं चीज के घमंड में, धन दौलत के घमंड में। आप मन ले जतना भी मारे पीटे हूँ, डांट दबाव करे हूँ, ओकर लिए संत समाज के बीच में हाथ जोड़ के माफी मांगत हूँ। अउ माफी कब समझहूँ? जब आप मन मोर बेटी ल बहू के रूप में स्वीकार करहू, तब समझहूँ कि आप मन माफ कर दे। ए मालिक, ऐसे मत कर मालिक। आप जैसे बड़े आदमी मन झुकथो ना, त मोला अच्छा नहीं लागे मालिक। अउ तोला अपन गलती के एहसास होगे मालिक, अउ चार समाज में हाथ जोड़ के माफी घलो मांगथस मालिक। ओकर से बढ़ के ये दुनिया में अउ माफी नहीं है मालिक। अउ कथे ना, सुबह का भूला यदि शाम को घर आ जाए ना मालिक, ओला भूला नहीं कहे मालिक। ओला भूलहा नहीं कहे डोकरा। का कथे? सुध भूलहा कथे। मतलब तोर बाँचेच हे? मोर तो खंगेच रथे, जानत हस। हाँ, हाँ। देखो गा, लइका मन जैसे भी गलती कर डारथे, सियान मन के फरज होथे लइका मन के गलती ल बताना अउ सुधारना। त मोर एक ठन मोर विचार रहिस हे। हाँ। लइका मन तो गलती कर डारिस, लेकिन बनाए ला त लगहीच का ओकरो। हाँ, लागही। मस्त माइक लगे हे, मस्त टेंट लगे हे, मस्त वीडियो शूटिंग होत हे। हाँ। शूटिंग कराए कोई जरूरत नहीं। सुसु लगे। काबर सुसु टेम रखे, निगरानी हो, ठीक है? मोर एक विचार रहिस हे। हाँ। राजा अउ खुशबू के शादी ल मोर हाथ से कर देतेंव। मोर चोला धनिया हो जातिस। अरे धनिया नहीं कहा रे, धन्य हो जातिस। तो एक्स्ट्रा चलथे। मतलब महाराज खोजे ल जाऊंगा। मैं खुद महाराज आदमी, मैं सब मंत्र जानथों। महाराज घलो बन गे। 2 मिनट में शादी कर दे, 2 मिनट अउ बैठो, सब झन से निवेदन है। ले जल्दी करते हैं तो महाराज, लइका मन के बर बिहाव कर दे। अउ सागर चंद्राकर कारी दादर वाले भैया की तरफ से 200 के पुरस्कार मिले हैं। भैया रंगधारा परिवार की तरफ से बहुत बहुत धन्यवाद। एती आओ रे, आतंकवादी हो। 500, 500, 1000 हो गए। ए आतंकवादी ते नक्सलवादी। ई मन तो गांव ल पेरथे। ए दे, ए दे, आ गे। ये आ गया। हाँ, हाँ। साले आ गया मेरे मौत का तमाशा देखने। आज दादा सन खड़े बे। साले प्यार मोहब्बत को लोग लेकर खेल समझते हो भाई? दो झापड़ दूं साले फेंका जाबे। हो गे ना महाराज। काय हो गे ना महाराज? हो तो डारे एक झन अउ, काय हो गे ना महाराज? हाँ, हाँ। काय हाँ, काय हाँ, काय हाँ? तोला त काय हे डोकरा? फोकट में बहू पागे, फोकट में लइका पागे। ठीक कहाथस। का ठीक कहाथों? मैं का ठीक कहाथों? जाने ते रायपुर तक टंगाए रहा, ओतका दिन ले। ठीक कहाथस। कोन समाज में जवाब दिही? हमर साहू समाज में। हाँ, कैसे? अभी तो मिलबो, दई ददा ल मिलही त 1 लाख इसने मिलही। अउ तुमन का हे? का हे? गोंड़ मन के का हे? हाँ। पांच कोटल बरहा ल खवा दिही तहन अलग अलग की जाए, मिल गे। लेकिन हमन ला बड़ खर्चा करे लागही त कैसे बाबा? हाँ। वाह, त ते ह त महाराज जी भड़क जाथस एकदम। या, मैं महाराज हों का जी? परछा पोंगल लाने नहीं। ये आत्मा कलपथे गा, काकरो लोग लइका बिगाड़थे थे। हाँ, ले जल्दी बर बिहाव कर। बने लव मैरिज में शादी करे हस, बने बने रहू। दू दिन चलथे, नवा बइला के नवा सिंग, चल रे बइला। लात खाबे ना, तब बाद में पता चलही, तब दई ददा के याद आही टूरी। भाग के आ जाऊंगा। भाग के आबे ना, तब पीटत पीटत लेगहूँ, कोर्रा कोर्रा। चलो एती आओ, चलो आओ, ए फूल ले धरो, एला छितहू में छिते ल कहूँ तान, ए पंड़वा ऊपर। ले सोहई बांधहूँ आज। ए बछिया एती आओ। चलो। हाँ, हार लानो जी, हार जी, हार। लड़का पक्ष। हाँ, इमन काला लानी भिखारी मन ह। या, भड़का भुड़के ते नाना, तुहर कर होई तेम चेमला रहो ना। साले कदे कर फांस गया। एती अइसे का डंडा ला। कैसे? त नौ हाथ नहीं आहे। नौ काम ते कर ले, तोला 51 रुपये पैसा, एक ठन सरहा वाला नरियर दूँ, ठीक है? चल ठीक है, ओतका करे लाग। ओम मंगल भवानी विष्णु मंगल ध्वज मंगल पुंडरीकाक्ष मन मंगल सर्व हरि। ओम यजामहि सुगंधि पुष्टि वर्धना। काय बोटर बोटर देखत हे? अरे, बने सावधान। जूता है। ये देखे ना, ई चलो मैं कहत रहे महाराज टोंकी कहिके। लइका ल धर के कर बैठ ना रे, आगू में रे। त तेह पहली नहीं बताते महाराज, जूता ल हेरे बर। दे जूता ला। एती दे बे। ले वो घर, धर, धर, रख दे। एती दे। कहाँ करबे ला? कैसे करबे तेह? एकर 4000 लगही भाई। या, काबर? 2000 ओकर सारी मन के, 2000 महाराज। या। चलो धरो। हो गे ना? जूता ल हेर डारे। हेर डारी। अब तोर पैंट ला हेर। या। त पैंट ला हेरही त काला पहिरही महाराज? हाथी कोसमबुड़ा घाट तन दंग दंग खिजरत रही। हमर में धोती चलथे जी, धोती। तुमन नहीं जानो? धोती लाने हस? नहीं लाने हन। तोर धोती ल हेर। या, या, या। त मैं काला पहिरूं? ये आती चरुदा जंगल तन जाए रही उतन। एकर फेर 2000 लगही समझ भाई के, 2000 लगही। हाँ, गाय, गाय। ये लइका ल एती देखा रे अपन दई ददा ले। पहली लइका किस्मत वाला है, जे अपन दई ददा के शादी ल देखे कोई है? कोई नहीं देखे। हमन तो साले छट्ठी का चाह पिए तेला नहीं जान। चलो ठीक है, हार दे जी। ये दे दे। हाँ। धर रे ला। गरीब आदमी गरीब पसंद। 50, 100 रुपया के होही है। 100 रुपया के नहीं होय, वो घुरवा में परे रही, तेला मैं लाने हों। या। वो धनतेरस बर कोन मोटरसाइकिल में पहिना रही, तोला फेंक दे रही। मैं देख पा रही हूँ, नाचा में खाम आ जाही रे क्यों? या। बहुत सब ला देखा जात हो घूरी। एकर कहीं महिमा थोड़े हवे। हैं? ये हार के। बहुत महिमा है। कैसे? एती आ, एती आ। ए हार ला ते धर नोनी है। गरीब आदमी गरीब पसंद, ऊंचा आदमी ऊंचा पसंद, हीरा मोती पन्ना से जड़ित, पंच रत्न से सुसज्जित। 1.5 लाख के हार। अरे दाद रे। एला धर ना रे, 1.5 लाख ला। एती आ। तो नहीं गा, हीरा मोती से जड़ित, हाँ। पंच रत्न वाला। सुसज्जित। सुसज्जित। केहन नहीं आए ते मत का, सुसु तो नहीं गा, तो 1.5 लाख वाला हार है। मोरेच लइका घेंच में डोरही। दिखात रे थोड़ा आचमन करे बर। ओम पवित्र नाम, पवित्र नाम। या। ते एला धर, ते एला धर। अब बता डोकरा काकर गला म जाही। ओ, भारी चालू हस महाराज। चलो, चलो, हाथ जोड़ो, है। हाँ। फूल अच्छी तो। हाँ, नहीं अभी नहीं, नहीं छींचना है अभी। केचकेचा नहीं तो। महाराज कही तक छींचबे। तिही है, चल मंत्र पढ़, तिही है, ले। कचर कचर मत करे कर। तो डोकरा ल पिया के लान दे हस का जी, एको कनी जी एला। चल एती आ, एती आ। हाँ, चलो हाथ जोड़ ले बेटी बेटा, हाँ। ओम हाँ, हाथ जोड़ो। कर्पूर गौरम करुणावतारम, तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन संसारम, तुम्हें नहीं जाना। वाह। ये तो मैं भाग ले, देखो मैं कैमरा तक फेंका जावे। अउ साले में मंत्र बना दे, कुकुर असन से फेंका जावे। नहीं। झापड़ धम फेंका जावे उतर। तब मंत्र पढ़बे तो वह तेरे मेरे बीच में कबे। दे दिया। ते जानबे संस्कृत ला कि मैं जानहूँ? इतना ऊंचा मंच ला बना दे, मैं कैसे चलो उठो? एती आ घूम के। चल एती आ। ते काबर भाग के रहे? चलो, चले, हाँ। इही लड़की है ना? हाँ, हाँ। मस्त कमाओ खाओ बेटी हो, इसने नाम कमाओ रे, दई ददा के नाक में केवरा ला पोतत रहो रे। इही लड़का है ना? चलो, हाँ, साले इही लड़का। दू चार झापड़। वाह। हमर डहर बर मारे पीटे वाला हे, अउ तुंहर डहर बर? हमर सब ला काबर बोलूं, मैं इकर पक्ष के महाराज। या। हाँ, चलो ठीक हे। कस नोनी, तोला लड़का पसंद हे? हाँ, पसंद हे। हाँ, पसंद हे। अरे सुतई मुँह टूरी, पसंद हे। अउ तोला पसंद हे बाबू? हाँ, पसंद हे ना महाराज। त मैं नहीं जानत बे। अरे तुंहर लटर पटर मैं सब जानत हूँ। त जानत त नहीं पूछना चाहिए। महाराज हों त नहीं पूछूं रे। साले कचर कचर कर, कच कच नहीं तो। नहीं, हाथ ला जोड़ दाई। हाँ ले, ठीक। क्षमा याचना। का रे हाथ रे, तुमन बिहाव करे ला कि हाँसे ला हो रे? चले दिया। गेज, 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 गेज। ही उपाय तो लटर पटर हो गे, गेजर, गेजर मत करे कर। हँसी तो फांसी, ही पाक फंसा लिस हे। मोटर आँखी कोचक दूँ, मत देखे कर, बोटर, बोटर। हाँ, चलो, अमुक वासरे, काय दिन हे जी आज? रविवार। अमुक वासरे, संडे वासरे। या। संस्कृत में पढ़, संस्कृत में। नहीं, मैं इंग्लिश वाला हमारा। अमुक वासरे, संडे वासरे, अमुक तिथि। 17। हाँ, तुंहर तो आज खतरा हो गे बहुत हे। हाँ, 17। हाँ, 17/11/2024। वाह। 2024 कथन महाराज, 2024। ते इंग्लिश ला नहीं जाना, 17/11/2024। समझो नहीं तुमन ह। चलो, अमुक विवाह संपन्ने। कैसे महाराज? अउ हार ला नहीं डाले त कते संपन्न हो जाही? ले, not संपन्न, या। Not संपन्न। चलो ठीक हे, मैं मंत्र पढ़त हँव। अमुक गोत्र छेदैया। लड़की गोत्र छेदैया, टूरा के बेधैया, लखन सिया रामचंद्र की जय, दुर्गा मैया की जय। ओम मंगल भवानी विष्णु मंगल मंगल पुंडरीकाक्ष मंगल तनोहरि। ओम भूर्भुवः स्वः सतर्षिनभेसौ 300, 400, 500। इदं गायत्री, इदं नमः। जोरदार ताली बजाओ, फूल अच्छी तरह। घर भरे, घरवार भरे, परिवार भरे। अउ जइसन मालिक लिए दे रे भैया। या। संग देवो आशीषे। 2 साल में दू तीन झन आए। कैसे, कैसे हो गए? चले दिया, चले पाँव पर ना बेटा, हाँ। महाराज के पाँव पर। मैं ह रउत वाला मांगे। हाँ, चल पाँव पर ले बेटी, लड़की के। ओहो। पाँव पर। ये लड़का के पाँव पर ले। पूरा यादव, यादव एक पैसा झोंके तू का के रउत वाला आगे रही। चल, चल, ऐसे कर, तहूँ लड़की के पाँव पर ले बेटा। या। कैसे उसने पानी मारा? अरे बेटा, चार झन बैठे, लड़की ल मारपीट करे से ना संत समाज बैठे, रात गई, बात गई। चल, पाँव पर ले। अरे महाराज के बात नहीं मानबे, जान मार पड़ी बठवा, घूस मुसवा। कोन लड़की के पाँव परे ल किहिस रे? तोर दिमाग विमाग खराब हे कि नहीं रे? हैं? मार दिए। ते हाथ पाँव पर के हस। ते मैं तोला कुआं म कूदे ल कहूँ, कूद देबे? नहीं कूद। तोर दिमाग के टेस्ट देखत रहे हूँ। बढ़िया करे। उपाक सियान मन कथे रे, पढ़ो मत बेटा हो, बने गढ़ो कथे। हाँ, हाँ। डिग्री धरे ल कुछ नहीं होय, दिमाग होना चाहिए, समझ गए? चलो महाराज के पाँव परो। चलो, चलो, पाँव परो। खुश रहो, खेलो कूदो, कुआं म कूदो, नदिया म कूदो, बांधा म कूदो, केनाल में कूदो, पट पट ले डोकरा ह चरक ले मर जाओ। वाह, त कोन मरे वाला आशीर्वाद देथे? अजी, एहे होई मरही का, डोकरा होगे, हाँ, हाँ, हाँ। इसने मरही थोड़े कहात हो। अउ एक ठन बाचे, हाँ। साखोचार हे। अच्छा, साखोचार हे। साखोचार एक ठन बाचे। हाँ, चलो, सात वचन होथे, लड़की पक्ष ध्यान देंगे, लड़का ध्यान देंगे, जे शादी हो तहू मन सुनो, जे बिहाव नहीं होय तहू मन सुनो। सात वचन होथे, सात वचन के मोर सुनाए के टाइम नहीं हे, छे ठन ला मार गोली। या, काबर? एके ठन वचन ला समझ जाव, एक वचन ला समझ गए ना, तुहर घर में लड़ाई झगड़ा कुछ नहीं हो बेटा हो। एतिया, देख बाबू, ते मोबाइल लेबे ना बाबू, हाँ। त ये बैलेंस डलवही। या। पैसा हवा अउ ये बैलेंस डलवही ना, दोनों झन डोकरी डोकरा गोठियाहू। या। दूसर के बाई सन नी गोठियाना हे। ई मोबाइल ह घर घर रिश्ता ला, परिवार ला, नाता ला, सब ला तोड़त हे। कहीं भी चीज ह अच्छा के लिए बनथे, हमन ओकर दुरुपयोग करथन, ओकर दुरुपयोग नी करना हे बेटा। सातवां वचन समाप्त। एक घाव अउ महाराज, तहूँ पाँव पर न, मैं महाराज। वाह। पाँव पर न डोकरा। डोकरा ढांकरा थोड़े ले। उपाय कथो। कैसे? तरी पतोही ऊपर कुरेता, अउ रही रही के आही मोर खुशबू। कैसे? अउ तोरेच सुरता वो सेमी तीन पान। तीन पान। सेमी तीन पान भैया, काबर बलाए मोला तीन पान। डारेंव काकर बुध में, काकर डारेंव काकर बुध में, अन्न पानी लतिया के रोई तोरे से, मया ले ले, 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 मया ले ले। अउ समस्त ग्रामवासी दादर गांव के अउ ए कार्यक्रम के आयोजक पूरा ग्रामवासी ला हृदय से धन्यवाद हे कि हमर छोटे-छोटे लइका ला अतका बड़ मंच प्रदान करे हो। एकर लिए रंगधारा परिवार आपके हृदय से धन्यवाद करत हे। अउ दाई दीदी भैया मन ला सब ला मैं हाथ जोड़ के माफी मांगत हों, अगर रात भर के बोलई मोर शब्द में कुछ त्रुटि हो गई होही, मोर शब्द आप ला गलत लगे होही, अपन लइका समझ के माफ करहू। आओ संगवारी हो, आप मन ला गीत संगीत के ओर ले चलन, कुछ गीत बाद ए मंच से विदा हो जाबो। तो चित्रहार सदाबहार। तो संगवारी हो, ये तो रही हमर हास्य प्रसंग छींछ के घमंड। अउ वास्तव में छींछ के घमंड होथे कइसे, ओला आप मन ला देखे ल मिलिस, सुने ल मिलिस अउ समझे ल मिलिस। तो आप मन देखेव छींछ के घमंड।